ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः। जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद। श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। बोलो बाल कृष्ण लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री स्थान देवता की जय। श्री ग्राम देवता की जय। बोलो व्यास गंगा मैया की जय। श्री बाबा सुरगुल देव महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम। सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। अज्ज सड़कां च नाके ना लाओ मेरे भाइयो, सड़कां च गुरां जी ने औना। सभी बड़े भाव से गुरुदेव का इस सुंदर भाव, सभी इसको गाएं। हरि बोल। जदों मेरे गुरु जी गेट गेटां ते आए, गेटां दे तालियां खोलो। जदों मेरे गुरु जी गेटां ते आए, गेटां दे तालियां खोलो। सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। जदों गुरु जी लंगरां विच आए, रज्जी रज्जी दर्शन पाओ। जदों गुरु जी लंगरां विच आए, रज्जी रज्जी दर्शन पाओ। अज सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। सभी बड़े भाव से गुरुदेव का सुंदर ध्यान, इस भाव से अपने अपने गुरुदेव को याद करें। जय हो। जदों गुरु जी सतसंग ते आए, मनां दियां कुंडियां खोले। जदों गुरु जी सतसंग फरमाए, दिलें दियां कुंडियां खोले। अज सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। श्री राधे, हरि बोल। सड़कां च नाके ना लाओ मेरे वीरो, सड़कां च गुरां जी ने औना। अज सड़कां च गुरां जी ने औना। अज सड़कां च गुरां जी ने औना। अज सड़कां च गुरां जी ने औना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। बंधुओं, आइए सभी बड़े भाव से चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान नाम कीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के अथवा विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। इस मनुष्य जन्म में भगवान का नाम मिलना बड़ा ही मुश्किल है। मुश्किल किन किन के लिए है? जो भजन ना करने के लिए कोई ना कोई बहाना ढूंढते हैं। इस जीवन में हमें भगवान ने बड़ा सुंदर ये शरीर दिया है। हमें इस शरीर से जितना भजन हो सके उतना भजन कर लेना चाहिए, क्योंकि भगवान श्री तुलसीदास जी महाराज जी बड़ा सुंदर रामचरितमानस में कहते हैं, "सोई सुंदर सोई सुभग शरीरा, सोई सुंदर सोई सुभग शरीरा, जेहि तन पाए और भजहि रघुबीरा।" जिसने ये मनुष्य जन्म लिया है, उसी का मनुष्य जन्म सफल है, जिसने भगवान का नाम जपा। जिसने नाम जपा, उसको ही ईश्वर मिला है। भगवान दा नाम जपने आह्ले गी परम शांति और आनंद दी अनुभूति होंदी। कृष्ण का भजन करना ही मनुष्य का लक्ष्य है, मनुष्य का परम धर्म है। जब सूत महाराज 88,000 ऋषियों को ये भागवत की कथा सुना रहे थे, तो उस समय शौनक आदि ऋषि सूत जी महाराज जी से प्रश्न करते हैं, महाराज, ये मनुष्य का जो जन्म है, मनुष्य का धर्म क्या है? इस मनुष्य का धर्म क्या है? तो सूत जी महाराज कहते हैं, हे ऋषियों, एक होता है धर्म, एक होता है परम धर्म। उन्होंने कहा, महाराज, धर्म क्या है और परम धर्म क्या है? धर्म किसे कहा और परम धर्म किसे कहा गया है? धर्म वह होता है, धर्म जेह्ड़ा होंदा मनुक्ख दा केह् ऐ? भगवान कन्नै प्रेम करना, भगवान दी रजा दे विच रौह्ना ते उस परमात्मा दा धन्यवाद करना ही मनुक्ख जन्म दा। एह् जेह्ड़ा जन्म सानू मिले दा, इस मनुक्ख जन्म च उस मुरली आह्ले दी प्राप्ति करना ही मनुक्ख दा धर्म ऐ। फिर आखेआ, महाराज, परम धर्म केह् होया? परम धर्म किसे कहा गया? तो परम धर्म किसे कहा गया कि भगवान की सुंदर सुंदर मीठी मीठी कथाओं को सुनना और सुनकर उस पर अमल करना और फिर भगवान की याद में तल्लीन हो जाना, ये मनुष्य का परम धर्म है। कथा सुनिए जे अस ओह्दे उप्पर अमल नेईं करिए ते कथा सुनना निष्फल होई जंदा। संत लोग कहते हैं, कि श्वास श्वास पर हरि भजो, वृथा श्वास मत खोए, ना जाने इस श्वास का फिर आवन होए या ना होए। पता नहीं एह् साह् वापस मिलने ऐ कि नेईं मिलने ऐ, इसलिए जिन्ना होंदा भगवान दा भजन करी लैओ। भगवान का जितना भजन होता है, टेढ़ा मेढ़ा, राम श्याम कृष्ण, जो तुहानू अच्छा नाम लगदा, भगवान दा जेह्ड़ा तुहानू मिट्ठा नाम लगदा, ओह् नाम जपो। बस नाम जपो। इस कलयुग दे विच, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। जे इंसान कोई इस कलयुग दे पार जाना चांह्दा ऐ ते केवल परमात्मा दा इक नाम ऐ। एह्दे बगैर मनुक्ख दी होर कोई गति निं होई सकदी। हरेर्नाम, हरेर्नाम, हरेर्नाम केवलम, कलौ नास्त्येव, नास्त्येव, नास्त्येव गतिरन्यथा। भगवान दी जेह्ड़ी नाम दी पूंजी ऐ ना, कलयुग दे विच इयो नाम दी पूंजी साढ़ी गति करांदी ऐ। साढ़े कोल सिर्फ इक्को चीज दी कमी ऐ, साढ़े कोल नाम जपने दा समय नहीं है। तो उन्होंने कहा, विशेष कर्म क्या करना पड़ता है नाम जपने के लिए? क्या कोई आपको ये कह रहा है कि आप समाधि लाकर बैठ जाओ? समाधि लान भी नहीं होंदी कलयुग दे विच, क्योंकि मन एकाग्र नहीं होंदा। अक्खां बंद करगे ते मन चली जाना मकेरियां भल्ले आह्ली दुकाना पर। हैं? अक्खां बंद करगे ते लग्गना कि अज्ज जूस आह्ली दुकान उप्पर जागे ते जूस पीगे। मन ते एकाग्र करना ऐ, लेकिन उन्होंने आखे दा इस कलयुग दे विच परमात्मा दा टेढ़ा मेढ़ा जपी सकदे न। राम नाम दा गिद्धा सिद्धा ते पुट्ठा के, ते पाई लैगे ते केह्ड़ा कुछ घटी जाना भाई। बस इस मनुक्ख जन्म च आइयै असें परमात्मा दा नाम जपना ऐ, जियां मर्जी जपो। अधिक से अधिक भगवान का नाम जाप करो, क्योंकि भगवान तो सदैव बैठे हैं, हम पर कृतार्थ हैं। भगवान तो सदैव हम पर रीझे हुए हैं कि कब ये मुझे बुलाए और कब मैं इसके पास जाऊं। भगवान कोई दूर थोड़ा ऐ, भगवान ते बड़ी लागे बैठे दा, लेकिन सानू बुलाने दी जाच नहीं ऐ। नाम जपना दा अर्थ होंदा कि उसी बुलाना, बार बार नाम जपना, बार बार नाम जपना, बार बार नाम जपना। कैं जपना बार बार नाम? क्योंकि असें बुलाने दी जाच, इक जाच सिक्खा ने ऐ। पता नहीं एह् जाच कदों सैट बैठी जानी ऐ, कदों सानू पूरी जाच आई जानी ते अस मुरली आह्ले गी बुलाना ते मुरली आह्ले ने प्रगट होई जाना। कोई भगवान दा निष्काम भक्ति करे, कोई निष्काम भक्ति भगवान दी करा दा, निष्काम भक्ति आखदे जिदे विच कोई मंग नहीं होवे, जिदे विच कोई मंग नहीं होवे, उस भक्ति दे विच भगवान ते बैठे दे न कि कोई इंसान भक्ति निष्काम करे ते मैं उसी अपना प्रेम देआं। सब तो बड्डा होंदा भगवान दा प्रेम, और प्रेम सारें गी नहीं मिलदा। प्रेम जेह्ड़ा ओह् सारें गी नहीं मिलदा ऐ। प्रेम कोई लक्खां दे विच इक बंदे गी कोई सच्चा प्रेम मिलदा ही हो। मुरली आह्ला जेह्दे पर किरपा करे ते उसी अपना प्रेम दिंदा। लेकिन संत लोग आखा दे, पूज्य राधा बाबा जी आखा दे, वृंदावन दे बड़े अच्छे संत होए। पूज्य राधा बाबा जी अपनी आस्तिकता की आधारशिलाएं इक पुस्तिका ऐ, जिदे विच उ'नें बड़ा सुंदर वर्णन कीते दा कि कोई भगवान को सकाम भाव से भी, भगवान को कोई सकाम भाव से भी कृष्ण का जो भजन करता है, सकाम भाव होंदा कि प्रभु मैं तेरियां मालां फेरगा, मेरा कम्म करी ओड़ेआ। कम्म ते परमात्मा ने करना, उसी पता जो स्हेई ऐ, मैं इसी उइयो चीज देनी ऐ जेह्ड़ी एह्दे वास्ते स्हेई होग। भगवान का कोई सकाम भाव से भी भक्ति करता है तो भगवान उसे क्या करते हैं? भगवान उसे केह् करदे? उसी स्वीकार करी लैंदे। कोई जप्पे ते स्हेई। बड़ा सुंदर भागवत च वर्णन कीते दा, कामं क्रोधं भयं स्नेहमैक्यं सुखदमेव च, नित्यं हरौ विध्यतो यान्ति तन्मयतां हि ते। भगवान को कोई काम से, क्रोध, कोई गुस्से कन्नै भगवान गी याद करे ते भगवान उदा भी उद्धार करी ओड़दे। एग्जाम्पल, उदाहरण ले लो कंस। कंस भगवान कोलों डरदा हा। उ'नें आखे दा कामम क्रोधम, क्रोध कन्नै भगवान गी कोई याद करा दा ऐ, काम भावना कन्नै कोई भगवान गी याद करा दा ऐ, कोई भगवान गी गुस्से कन्नै याद करा दा ऐ। गुस्से कन्नै कु'न भगवान गी याद कीता? उदाहरण लेई लैओ, प्रहलाद ने, प्रहलाद दे पिता जी जेह्ड़े हिरण्यकश्यपु हे, उ'नें गुस्से कन्नै आखेआ, "प्रहलाद, तूं आखना जले विष्णु, स्थले विष्णु, हर जगह विष्णु ही विष्णु वास करदा ऐ। दस, तेरा विष्णु कुत्थै ऐ? क्या तेरा विष्णु उस खंभे च रैंह्दा ऐ?" उ'नें आखेआ, "पिता जी च बी ऐ। ऐसा ते कोई स्थान है गै निं जित्थै मेरा सतगुरु नेईं होवे, जित्थै मेरा मुरली आह्ला नेईं होवे।" इक गल्ल याद रखनी, सतगुरु और मुरली आह्ले च कोई भेद निं होंदा। गुरुदेव जेह्ड़े होंदे ना, गुरुदेव, गुरु महाराज जेह्ड़े होंदे, ओह् असली सानू जाच दसदे ऐ भगवान कन्नै प्रेम करने दी, भगवान दा नाम जपाने दी। गुरु महाराज असली जाच दसदे ऐ। गुरु महाराज दी किरपा दे बिना बंदे गी जाच बी निं आई सकदी कोई कम्म करने दी। इस साधारण जगत में हमने कोई विद्या ग्रहण करनी हो, तो वो विद्या हम टीचरां दे बिना अस विद्या ग्रहण नहीं करी सकदे। तो एह् ते संसार दे पार जाने दा रस्ता हा, क्या एह् गुरु दे बगैर पूरा होई सकदा? आखदे, कुसा ने चार वेद कैं निं पढ़े दे होन, कुसा ने छे शास्त्र कैं निं पढ़े दे होन, 18 पुराण कैं निं पढ़े दे होन, लेकिन जे ओह्दा गुरु नेईं ऐ, जे ओह् गुरुमुख बंदा नेईं ऐ, ते ओह् आप गति मरदा। जेह्ड़ा आप गति मरने कन्नै बंदे गी पाप लगदा, ओह् बंदे गी पाप उसी लगदा जेह्दा गुरु नेईं होवे। कबीर दास जी आखा दे, "निगुरा मुझको ना मिले ते पापी मिले हजार, एक निगुरे के शीश पर लख पापियों का भार।" कबीर दास जी आखा दे कि परमात्मा, मिगी 1000 पापी बंदा मलाई ओड़ेआ, लेकिन निगुरे बंदे दा कदी मिगी मूंह निं दस्सेआ। उ'नें आखे दा, निगुरा बंदा होवे ते ओह्दे घर दा ते पानी बी निं पीना चाहिदा। जेह्दा कोई गुरु पीर नेईं ऐ, शक्ल निं दिक्खनी चाहिदी, ओह्दा ते पानी बी निं पीना चाहिदा ओह्दे घर दा। कबीर दास जी आखा दे कि "निगुरा मुझको ना मिले ते पापी भाएं मिगी लक्खां मिली जान, पापियां गी सत्संग सनाइयै सधारियै जाई सकदा ऐ, लेकिन इक निगुरे दे सिरा उप्पर लक्खां पापियां दा भार होंदा ऐ।" इसलिए गुरुमुख होना, सच्चा गुरु कोई तुप्पना, तलाश करनी ते ओह्दी शरण च जाना। गली गली में गुरु फिरे, मुझसे दीक्षा लो, मुझसे दीक्षा लो, मुझसे दीक्षा लो, फिर स्वर्ग जाओ चाहे नरक जाओ। सानू ते सिर्फ पैसे आह्ले लफाफे कन्नै मतलब, धोती गड़बे कन्नै मतलब ऐ, तुस नरक च जाओ जां स्वर्ग च जाओ। लालची गुरु लोभी चेला, होए नरकम में ठेलम ठेला। हैं, गुरु बनाओ जान के ते पानी पियो शान। उ'नें आखे दा, 10 रपेऽ दा गोभी लैना होवे ते माता भैनां किन्ने बारी उसी दिखदी ऐ, ध्रोई ध्रोई दिखदी, बिच कोई लूड़ी निं होवे। उस 10 रपेऽ दी गोभी वास्तै अस इन्ना खोपड़ा लाई ओड़ने होन्ने ऐं, लेकिन जित्थै खोपड़ा लाना हा, उत्थै ते लाया गै नेईं। एह् खोपड़ा, एह् बुद्धि, एह् शरीर, एह् जेह्ड़ा एह् दमाग ऐ, शरीर ऐ, इंद्रियां, भगवान ने कोई साढ़े वास्तै थोड़ियां बनाई दियां, भगवान ने अपने वास्तै बनाई दियां न। इस शरीर कन्नै मुरली आह्ले दा कम्म करो। मुरली आह्ले दा कम्म केह् ऐ? मुरली आह्ले दा कम्म अस उस समें करी सकने आं जिस समें अस भगवान दे प्रति शरणागत होगे। जिसलै अस एह् सोचगे कि मुरली आह्लेआ, घर-बार तेरा ऐ, में ते सिर्फ सेवादार आं, इत्थै सेवा करने वास्तै आए दा ऐ। मुरली आह्लेआ, एह् सोफा सैट तेरा ऐ, पता निं तूं कुसलै आइयै एह्दे उप्पर बैठी जाना, इसलेई में रोज सफाई करानी ऐ। मुरली आह्लेआ, रसोई तेरी ऐ, आ तुगी सोह्ना सोह्ना भोग बनाइयै लोआं। भावना ऐ, प्रभु भावना दा भुक्खा, भुक्खा नेईं ओह् चीज दा। जिदा मन होवे शुद्ध, ओह्दे उत्ते रीझदा। रावण किन्ना पढ़े दा हा, गुरु हैनी हा, जाच नेईं ऐ ही कोई बी। ते दिक्खी लो, रावण दे पुतले अज्ज बी फकोआ दे। ते राम ने भरी सभा दे विच ललकारेआ, "राजा जनक, मैं अकेला नहीं आया हूँ, मेरा गुरु मेरे कन्ने ऐ।" जुदे चेले कन्ने जुदा गुरु होवे, उसी डरने दी केह् लोड़ ऐ? जुदे सिरा पर जुदा गुरु होवे, उसी घबराने दी केह्ड़ी लोड़ ऐ भाई? उसी घबराने दी कोई लोड़ नहीं। जिस वेले गुरुदेव इन्नी गल्ल आखी ओड़दे ना, "मेरे होंदे फिकर नहीं करनी," ते चेले दा सारा भार उतरी जंदा कि ठीक ऐ, गुरु महाराज ने आखी ओड़ेआ, गुरु महाराज दा हत्थ मेरे सिरा पर। स्वामी विवेकानंद जी जिस वेले पैह्ली बार बाहरले देश कथा प्रवचन करने वास्ते गे ते अपने गुरु महाराज गी आखन लगे, गुरुदेव, रामकृष्ण परमहंस जी गुरु महाराज जी गी आखन लगे, "गुरुदेव, मिगी डर लग्गा दा, कि'यां प्रवचन करां बाहर जाइयै?" गुरु महाराज ने आखेआ, "चेलेआ, जा तू, तू जा हां जरा कर, ते मेरा आशीर्वाद तेरे कन्नै ऐ, मेरे दोने हत्थ तेरे पिच्छे न।" ते जि'यां एह् स्टेज लग्गी दी ना, इ'यां स्टेज लग्गी दी ही। ते स्वामी विवेकानंद जी बड़ा सुंदर प्रवचन करा दे हे। ते बड़े लक्खां दे स्हाब भीड़ ही अग्गें खड़ोती दी। ते लक्खां दे विच इक कोई स्त्री ही, ते ओह् पेंटिंग करदी ही, पेंटिंग करदी ही, ड्राइंग बनांदी ही। उ'नें दिक्खेआ लक्खां दी भीड़ ऐ, कोई संत प्रवचन करा दा ऐ। उ'नें केह् कीता, बड़ा सुंदर चित्र बनाया, फोटो बनाई। ते जिसलै फोटो बनाइयै स्वामी विवेकानंद गी दित्ती, ते स्वामी विवेकानंद केह् दिखदे ऐ कि मैं ते प्रवचन करा ना, लेकिन मेरे पिच्छे दो हत्थ इस माता ने बनाए दे ऐ, पर मेरे पिच्छे ते कुसै दे हत्थ है गै नेईं हैन। स्टेज पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, मेरे पिच्छे ते कुसै दे हत्थ है गै नेईं ऐ। लेकिन उस चित्र च जिसलै दिक्खेआ, ते उस माता ने केह् दिक्खेआ कि स्वामी विवेकानंद जी प्रवचन करा दे ऐ, ते उंदी गद्दी पिच्छे कुसै दे दो हत्थ इ'यां आशीर्वाद देआ दे ऐ। ओह् दो आशीर्वाद हत्थ कुदे हे देआ दे? उंदे गुरु महाराज जी। गुरु महाराज जिसलै थापी देई ओड़न, समझी लैना गुरु महाराज दा आशीर्वाद इ'यां होंदा। संत ऐसे होते हैं, इसलिए गुरुदेव की शरण में जाना चाहिए। गुरु के मुख से निकला हर वचन वरदान होता है, और जो इसको माने वही विद्वान होता है। मता पढ़ने लिखने आह्ला विद्वान नहीं होंदा, विद्वान ओह् होंदा जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करे। कृपा कृपा सब कोई कहे, कृपा पात्र कोई कोई, कृपा पात्र सो जानिए जो गुरु की आज्ञा पालन। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करे, असली कृपा पात्र होंदा। गुरु ना मांगे तेरी धन दौलत, गुरु ना मांगे तेरी धन दौलत, और गुरु ना पूछे तेरी जात। गुरु का प्यारा वही शिष्य जो माने गुरु की बात। और गुरुदेव किस गल्ल गी आखदे आ बार बार कि मन्नो मन्नो, सिर्फ इक्को गल्ल आखदे आ। गुरु महाराज केह् आखदे आ? आओ, बड़ा सुंदर भाव ऐ। गुरु महाराज आखदे ऐ कि तू मेरे कन्नै नहीं जुड़, तू मेरे कन्नै नहीं जुड़ना, मेरे कन्नै जुड़गा ते धोखा खागा। जेह्ड़ा सच्चा संत होंदा, ओह् आखदा, मेरे कन्नै नहीं जुड़ना। जुड़ना कुदे कन्नै? सच्चा। हमारे गुरुदेव क्या कहते हैं कि मेरी इक्को आज्ञा है। केह् आज्ञा है? दुनिया का बनकर देख लिया, कान्हा का बनकर देख जरा। आज भी गुरुदेव हमें यही सुंदर उपदेश कर रहे थे कि दुनिया का बनकर देख लिया। इक बारी मुरली आह्ले उप्पर थोड़ा डिपेंड होइयै दिक्खो, कदी मुरली आह्ले उप्पर अपना विश्वास करियै दिक्खो। दुनिया का बनकर देख लिया, कान्हा का बनकर देख जरा। दुनिया का बनकर देख लिया, कान्हा का बनकर देख लिया। सभी बड़े भाव से गाएं। कि हरि नाम में कितनी कितनी शक्ति है इस राह पे चल कर देख जरा। दुनिया के चक्कर में पड़कर कई जन्म यूं ही बर्बाद किए। दुनिया के चक्कर में पड़ के कई जन्म यूं ही बर्बाद किए। अब शरण तुम्हारी आया हूँ, अब शरण में श्यामा किया कर, तू नाम सुमर कर देख जरा। हरि नाम में कितनी शक्ति है, इस राह पे चल कर देख जरा। दोनों हाथ उठाइए और उस मुरली आह्ले भी होई जाओ सारे जने। हत्थ चुक्को ते आखो, "मुरली आह्ले, तू मेरा ते मैं तेरा।" बस। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हरि नाम में कितनी शक्ति है, ये पूछो प्रेम दीवानों को। परमात्मा दे नाम च किन्नी शक्ति ऐ, पुच्छो धन्ने जट्ट गी, पुच्छो मेरे गुरु महाराज गी, अले अले शास्त्री महाराज गी, पुच्छो हरि नाम च केह् शक्ति ऐ, हरि नाम च केह् लो ऐ। गुरुदेव समझा दे हे कि हरि नाम च केह् लो ऐ। हरि नाम मतलब परमात्मा गी काबू करने आह्ला इक जंत्र ऐ। ओह् जंत्र केह् ऐ? नाम। परमात्मा गी वश करने आह्ला इक औजार ऐ, इक हथियार ऐ, इक इंस्ट्रूमेंट ऐ, जंत्र ऐ, ओह् ऐ भगवान दा नाम। अंत में निकला यही परिणाम, राम से बड़ा राम का नाम। हरि नाम में कितनी शक्ति है, ये पूछो प्रेम दीवानों को। इस प्रेम के प्याले को प्राणी एक बार तो पी के देख जरा। इस प्रेम के प्याले को प्राणी एक बार तू पी के देख जरा। दुनिया का बनकर देख लिया, कान्हा का बनकर देख जरा। हरि बोल। हरि बोल श्री राधे। राम नाम में कितनी शक्ति है, इस पे तू चल कर देख जरा। इस पर तू चल कर देख जरा। इस पर तू चल कर देख जरा। बोलो संत भगवान की जय। तो हम सभी यही सुन रहे थे कि इस जन्म च आइयै भगवान दा नाम जपना, क्योंकि मैं नहीं, मैं तो कुछ भी नहीं हूँ। काले मैंडे कपड़े ते काले मैंडे भेश, अवगुणां दा मैं भरेआ ते लोकी कैह्न दरवेश। हैं? हम तो पापी हैं, हम क्या नाम की महिमा का गुणगान करें। बड़े बड़े संत महापुरुष, पहुंचे हुए भगवत प्राप्त महापुरुष, जिनकी यही वाणी है कि भगवान दा नाम जपी लैओ, क्योंकि बड़े पाप न जेह्ड़े सानू अग्गें लंघन नहीं देआ दे। चादर मैली ते साबन थोड़ा, चादर मैली ते साबन थोड़ा, बैठ किनारे धोवेगा, दाग नहीं छुटने पापां वाले बंदेआ, धोवेगा ते फिर रोवेगा। धोगा ते बार बार रोगा। इसलिए भगवान का नाम जितना ले सको उतना ले लो, इस जिह्वा को पवित्र कर लो, क्योंकि हरिनाम ही एकमात्र ऐसा साधन है जो हमें भगवान तक पहुंचा सकता है, और कोई भी ऐसा साधन नहीं है। इसलिए मैं बड़ा सुंदर वर्णन कर रहा था, छोटा जा भाव है, भाव गाई अपनी वाणी विराम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। हरेर्नाम, हरेर्नाम, हरेर्नाम केवलम्। कलौ नास्त्येव, नास्त्येव, नास्त्येव गतिरन्यथा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। तो छोटा जा भाव गाइयै, ओह्दे बाद अपनी वाणी गी विराम। लिखन वालिया। सारंग। लिखन वालिया, लिखन वालिया, लिखन वालिया तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे। लिखन वालिया, लिखन वालिया, लिखन वालिया तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे। लिखन वालिया, लिखन वालिया। सुनिएगा बड़े भाव से, सुनिएगा, एक एक शब्द पर गौर करें। बलिहारी गुरु आपनो, बलिहारी गुरु आपनो, घड़ी घड़ी सौ सौ बार, मनुष्य से देवत किया, करत ना लागी बार। मैं बार बार अपने गुरुदेव के बलिहारी जाता हूँ। क्यों? क्योंकि थोड़े से प्रयत्न में ही, थोड़े से ही प्रयत्न में उन्होंने मुझे मनुष्य से देवता बना दिया। असली जीने दा रस्ता मनुक्ख ते गुरुदेव बनांदे ऐ, ते गुरु दे बगैर मनुक्ख पशु ऐ। कि हत्थां उत्ते लिख दे तूं संगतां दी सेवा। कि हत्थां उत्ते लिख दे तूं संगतां दी सेवा। मेरे पैरां उत्ते, ओ मेरे पैरां उत्ते सतसंग राह लिख दे लिखन वालिया, लिखन वालिया, लिखन वालिया, तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालिया, लिखन वालिया। हरि बोल श्री राधे। लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, पाछे फिर पछताओगे प्राण जाएंगे छूट, पाछे फिर पछताओगे प्राण जाओगे छूट। मत्थे उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। कि मत्थे उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। मेरी जिह्वा उत्ते, ओ मेरी जिह्वा उत्ते गुरां दा तूं नाम लिख दे लिखन वालिया, लिखन वालिया, लिखन वालिया, तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालिया, लिखन वालिया। हरि बोल। मैं नीवां, मैं नीवां, ते मेरा सतगुरु उच्चा, ते मैं उच्चियां दे संग लाई। मैं वारी जावां इन्हां उच्चियां तो मैं, जिन्हां नीवियां संग निभाई। इक ना तूं लिख देईं गुरां दा बिछोड़ा, इक ना तूं लिख देईं गुरां दा बिछोड़ा। हो इक ना तूं लिख देईं गुरां दा बिछोड़ा। भावें रुस जावे, भावें रुस जावे सारा संसार, लिख दे लिखन वालिया, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तू हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हाँ मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। दोनों हाथ उठाइए। श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो अपनी वाणी को यहीं विराम, संत भगवान के चरणों में प्रार्थना करें, पवित्र वाणी से हमें भगवान नाम कीर्तन श्रवण करें। जय श्री राम। हरि ओम नारायण, हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुवे मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुरेव वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। सतगुरुदेव भगवान की। बोलो बाबा सुरगल महाराज की जय। गंगा मैया की जय। जयकारा माँ शेरां वाले दा। बोलो सच्चे दरबार की जय। भक्ति कभी ना छोड़िए, चाहे निंदा करे संसार। भक्ति में ही परम सब, यही समस्त वेदों का सार। समस्त वेद। भक्ति सब सुखों की खान। भक्ति कभी न छोड़िए। बड़ा सुंदर संत कबीर ने लिखा है, यदि मीरा निंदा से डरती तो कैसे उतरती पार। भक्ति कभी न छोड़िए, भक्ति जल की धार। सुबह उठ के हम स्नान करते ना, स्नान करके फिर हम पूजा रूम में भी जाते हैं, मंदिर भी चले जाते हैं, रसोई घर में भी जाते हैं, भगवान ठाकुर जी का भोग भी बनाते हैं। जब तक स्नान नहीं करते हैं तब तक कहते कि रसोई घर में जाना नहीं जाना चाहिए। 100 काम छोड़ करके भजन करो, 1000 काम छोड़ करके भोजन करो, 100 काम छोड़ करके भोजन करो, 1000 काम छोड़ करके स्नान करो, करोड़ काम छोड़ करके भगवान का नाम लो। लेकिन हम क्या करते हैं? भोजन के लिए 1000 काम छोड़ते हैं, लेकिन स्नान का भी ध्यान होता है, जरूरी स्नान करने चाहिए। खाने का भी पूरा ध्यान, स्नान का भी टाइम बिल्कुल है कि स्नान भी करने चाहिए। लेकिन भगवान के नाम के लिए क्या करते हैं, जिसके लिए संतों ने कहा कि करोड़ काम छोड़ करके भगवान के नाम के लिए हम कहते हैं कि काम मुकेगा, खत्म होएगा, फिर सत्संग में जाएंगे, फिर सत्संग में जाएंगे। यदि काम खत्म होगा, लेकिन संतों ने कहा, जब तक रहेगी जिंदगी, जब तक रहेगी जिंदगी, फुर्सत ना होगी काम से, कुछ समय सजना ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। शरीर में जब तक रहेंगे काम तो मुकेंगे नहीं। एक काम खत्म होगा, दूसरा काम खड़ा, दूसरा काम मुकाएंगे, तीसरा काम और, नजर जिधर जाएगी उधर काम। इसलिए संतों ने कहा, जब तक तेरी जान रहेगी ना, जिंदगी रहेगी, तेरे काम खत्म नहीं होंगे, लेकिन थोड़ा थोड़ा समय भगवान के लिए निकालो। आज श्रीमद् भागवत महापुराण की कथा का चौथा दिन है। अब हमारे पास 3 दिन बाकी रह गए। देवलोक से देवता आए अमृत का कलश लेकर के। राजा परीक्षित से कहते, राजन, आपको मृत्यु से डर है, मौत से डर है, आप ऐसा करो, ये अमृत पियो तो अमर हो जाओ, लेकिन ये भागवत कथा हम सुनें। देखो कितना इस कथा में सुख होगा। राजा परीक्षित क्या कह रहे हैं आज, समझ में आ रही? आज राजा परीक्षित क्या कह रहे हैं देवताओं से कि महाराज, मुझे अमर नहीं होना, अमर होकर के क्या करेंगे? माना कि हमारी आयु 100 साल हो गई, शरीर रोगी हो गया, हर वृद्ध, हर रोगी यही कहता है, ए मौत, आ जा जल्दी तो मुझे ले जा। शरीर तब तक जीने का मजे है जब तक हमारा शरीर स्वस्थ है। इन पैरों से हम जब तक चल फिर सकते हैं, तब तक जीने का मजे है। पास में पैसे भी है, घर में चलती है, घर में लोग दूर दूर करते, कहते, हर आदमी कहते, इससे बढ़िया मौत आती तो अच्छा था। और जीने का मजा तब तक है जब तक हम जहां हमारा मन करता है इन पैरों से हम चल पाएं। यदि पैर हमारे जवाब दे रहे हैं तो लगता है कि इससे बढ़िया मौत आ जाए तो अच्छा है। इसलिए राजा परीक्षित कहते हैं कि मुनि शुकदेव कहते हैं, राजन, देवता लोग आए अमृत का कलश लेकर के। ये देवता लोग कह रहे हैं कि आप अमृत पियो तो भागवत कथा हम सुनें। राजन, क्या करें? संत परीक्षा भी लेते हैं, गुरु बहुत परीक्षा लेते हैं, बहुत तरह की। गुरु धोवी शिष्य कपड़ा, साबुन सिरजनहार। गुरु धोबी जैसे होते हैं। धोबी होता है ना, धोबी के पास कपड़ा देते धोने के लिए, तो धोबी धो धो के कोई दाग होता है तो उसको पत्थर में फिर पटकता, क्योंकि धोबी ने वस्त्र साफ करना, क्योंकि जिसके वस्त्र उसको देने हैं। यदि वो कहेगा तूने साफ नहीं किया तो धोबी को मजदूरी नहीं देंगे। इसलिए गुरु भी एक धोबी जैसे होते हैं, शिष्य कपड़ा जैसा होता है, साबुन सिरजनहार। गुरु का ज्ञान ही साबुन है, गुरु के वचन ही साबुन है। भक्ति दुहेली गुरु की, जस खांडे की धार, हिले डुले कट मरे, निश्चल उतरे पार। और गुरु कुम्हार भी होते, कुम्हार होता ना, घड़े को बनाते, ठोकता, बनाता, बीच हाथ रखता कुम्हार कि घड़ा अच्छी तरह से बनना चाहिए। बाद में जब घड़ा बन जाता तो कुम्हार ठोकता भी है कि घड़ा कच्चा या पक्का है। ऐसे संत भी होते, सतगुरु भी होते। राजा परीक्षित से आज गुरुदेव कहते, क्या ठीक कह रहे देवता लोग कि हमारे अब तो रह गए, तो ऐसा करो कि अमृत पियो, अमर हो जाओ। और ये देवता लोग कहते कि कथा हम सुने। सज्जनों, जो भक्त होता ना, शिष्य होता, संत होता, उसको पता होता कि सच्चा सुख किस में है। अब राजा कथा सुन करके ज्ञानी हो गया। जब तक इंसान सत्संग नहीं सुनेगा, संतों का संग नहीं करेगा, उसको पता ही नहीं होता भगवान के नाम में कितना सुख है। अब राजा परीक्षित सत्संग सुन सुन करके, गुरु के संग, गुरु के चरणों में बैठ करके ज्ञानी हो गया। राजा कहता, गुरुदेव, मुझे अमृत नहीं पीना, मुझे अब मरने से डर नहीं लग रहा। कोई बात नहीं, 3 दिन है, मुझे अब डर नहीं लग रहा, क्योंकि सिर पे मेरे समर्थ सतगुरु है, मुझे क्या जरूरत है डर की। आप कथा जारी रखो गुरुदेव, मुझे कथा सुननी है, मुझे अमृत नहीं पीना है। झुकते हैं वो जिनमें जान होती है, झुकते हैं वो जिनमें जान होती है, अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है। सत्संग में, भगवान के दरबार में, संत शरण में वही झुकते हैं जिनको थोड़ा थोड़ा ज्ञान होता है। जिनको ज्ञान ही नहीं होता, वो देखो, कई बार हम इधर उधर जा रहे हैं तो देख रहे हैं वहां पे ताशे खेल रहे हैं, टाइम बर्बाद कर रहे हैं। भगवान कहते हैं, जो समय की कदर करता है, समय भी उसकी जरूर कदर करेगा। आप लोग कितने अच्छे कि आप पहले आकर के, आपके मन में ये नहीं है कि महाराज जी अभी नहीं आए, हमारे शास्त्री जी 12:30 बजे शुरू कर रहे हैं, 1:15 बजे मैं भी आ गई, तो अब महाराज जी आएंगे, तो आप पहले आकर के कथा सुन रहे हैं। होना भी चाहिए कि कथा से, सत्संग से मतलब है। संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे, त्यों त्यों कोटि कोटि यज्ञ समान। जैसे ही आप सत्संग के लिए घर से चले या निकले हैं, एक कदम का आपको कोटि कोटि यज्ञों के समान मिलता है। और जितनी देर आप सत्संग में बैठे हैं, आप ये पुण्य इकट्ठा कर रहे हैं। कहते, धन इकट्ठा करने से पहले पुण्य इकट्ठा करो। धन आपका यहीं रह जाएगा, लोग ले जाएंगे, लेकिन पुण्य आपके साथ जाएंगे। तो राजा परीक्षित अब ज्ञानी हो गया। राजा कहता, गुरुदेव, मुझे अमर नहीं होना, मुझे कथा सुननी है, अब मुझे मरने से डर नहीं है। क्योंकि अब राजा गुरुमुख हो गया था। गुरु बिना माला फेरता, गुरु बिना करता दान, गुरु बिना सब निष्फल गया, बूझो वेद पुराण। गुरु के बिना जप करना, तप करना सब निष्फल है। यज्ञ करने सब निष्फल है। वेद शास्त्रों में पढ़ लो, भगवान कहते हैं कि पहले जीवन में गुरु बनाओ, उसके बाद सब कर्म करो, डबल फायदा मिलेगा। राजा परीक्षित कहते हैं, गुरुदेव, अब मुझे मरने से डर नहीं है, लेकिन मुझे इस बात का फिक्र हो रहा कि कहीं मेरा मन कथा से बाहर न जाए, क्योंकि दिन तीन रह गए मेरे पास। कथा से मेरा मन बाहर न जाए, कभी देवी देवता आ रहे, कभी कोई आ रहे। गुरुदेव, मुझे कथा सुननी है, मुझे अमर नहीं होना, आप कथा जारी रखो। राजा परीक्षित ने 7 दिन तक कथा एक आसन में बैठ करके गुरुदेव के मुखारविंद से कथा सुनी। जो सुख संत के और गुरु के मुखारविंद से कथा सुनने में मिलता है, वो अपने आप टीवी में सुन करके नहीं मिलता। ऐसे थोड़ी भगवान शंकर अगस्त मुनि के आश्रम में आकर के कथा सुनते थे। वो तो स्वयं परमात्मा थे, उनको क्या जरूरत थी? ज्ञान के सागर है भगवान शंकर, देवों के देव महादेव है। उनको क्या जरूरत थी अगस्त मुनि के आश्रम में आकर के कथा सुन? और भगवान श्री राम जी जब वन पता लगा कि राम जी को वन मिल रहा, सब रो रहे, लेकिन राम जी खुश हो रहे, भगवान श्री राम जी खुश हो रहे। किस लिए? कि आहा, जंगल में ऋषि मुनियों के दर्शन करूंगा, इस राज सुख में क्या मिलना? ये तो खुजली की तरह सुख है। ये संसार का सुख, शरीर का सुख खुजली की तरह है, लेकिन जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होए। भगवान श्री राम जी को पता लगा कि मुझे माँ की आज्ञा है कि मुझे वन जाना, खुश हो गए भगवान श्री राम जी। आहा, अब तो इन आंखों से संतों के दर्शन करूंगा, अब तो इन आंखों से संत दर्शन कर करके इन कानों को पवित्र करूंगा, संतों के मुखारविंद से कथा सुन के। देखो, स्वयं परमात्मा भगवान श्री राम जी सोच रहे। भगवान श्री कृष्ण ने भी गुरु बनाए, भगवान श्री कृष्ण ने भी गुरु बनाए और भगवान श्री राम जी ने भी गुरु बनाए। साढ़ी तो आयु नहीं, कलयुग जीव है। कई लोग कहते, सानू के लोड़ है गुरु बनाने की? उनका भी दोष नहीं है, उनका भी दोष नहीं, कसूर नहीं है, क्योंकि उनको अभी 84 लाख योनियां बुला रही है, खींच रही है, इसलिए उनकी बुद्धि ऐसी डाली। बुद्धि भगवान फेरते हैं। किसी को भगवान इतना अच्छा धर्मात्मा बनाता, विदुर जैसे भक्त होते, ध्रुव प्रहलाद जैसे भक्त बन जाते। कोई इतने राक्षस होते हैं कि रावण की तरह चार वेद पढ़े और ब्राह्मण जाति के, लेकिन मूर्ख का मूर्ख ही रह गए, दुर्योधन जैसे, कंस जैसे, हिरण्यकश्यप जैसे। और किसी को भगवान इतना अच्छा बना देता, भगवान उनकी इतनी अच्छी बुद्धि बनाता, विदुर जैसे भक्त बन जाते, जिनका नाम लोग आदर से लेते हैं, जिनका नाम लोग आदर से लेते हैं। एक बार एक राजमहल में चोरी हुई। चोरी हुई तो राज दरबार से जब कुछ चोरों ने चोरी करके जा रहे थे, राजा को पता लगा कि राज दरबार से चोरी हो गई। राज दरबार से जब चोरी हुई तो राजा ने अपने सिपाही चोरों के पीछे लगा दे। जब चोरों के पीछे लगा दे राजा ने अपने सिपाही, तो चोर इधर उधर देखते हैं कि यहाँ तो छिपने के लिए कुछ नहीं। चोरों को जब पता लगा कि राजा ने हमारे पीछे सिपाही लगा दिए, अब छुपे कहाँ, जगह तो है ही नहीं कोई। इधर उधर देखते हैं चोर कि इधर छुपने की तो जगह है ही कोई नहीं, अब कहाँ छुपे? जंगल में देखते एक कुटिया, कुटिया में अंदर महात्मा बैठे, शांडिल्य ऋषि। महात्मा बैठे ध्यानस्थ थे, ध्यान में मस्त थे। चोरों ने सोचा कि अब क्या करे, बचना तो है ही है, कौन मार खाए। राजा के सिपाही पिटाई तो अलग से करेंगे, लेकिन राज दरबार में लेंगे तो और सजा, पता नहीं क्या सजा देगा राजा। चोरों ने क्या किया कि महात्मा की कुटिया में वो सामान रख दिया, अपने आप भाग गए, छुप गए। जब भाग गए, छुप गए, तो राजा के सिपाही आए, देखते इधर उधर कुछ भी नहीं, चोर छुप गए। भीतर देखते महात्मा जी आंख बंद करके बैठे हैं, तो इधर उधर सब सामान पड़ा जो राज दरबार से लाया। सिपाहियों ने सोचा कि बाबा तो ध्यान में बैठा है, ये सामान हमारे राज दरबार से लाया। सिपाहियों ने सोचा कि बाबा ढोंगी है, ये बाबा पाखंडी है, इसने हमको देख करके आंखें बंद की। संत तो निर्दोष थे, इस बाबा ने हमको देख करके आंखें बंद कर दी और यही बाबा चोर है। ऋषि को हाथ से पकड़ा, पकड़ पकड़ के, खींच खींच के राज दरबार में ले गए। जब राज दरबार में लिया तो राजा के पास खड़ा किया कि कहा कि महाराज, यही चोर है, ये नकली बाबा बना, ये ढोंगी पाखंडी बाबा। चोरी करके अपनी कुटिया में सामान रख दिया महाराज, ते अपने आप आंखें बंद करके बैठ गया। निर्दोष संत आंखें बंद करके बैठ गया, यही चोर है। राजा ने सूली की सजा दे दी संत को, निर्दोष संत को। लेकिन संत बोले ही कुछ नहीं। क्या बोले? हजार बेवकूफ हो गए, एक संत उसके आगे क्या बोले? बेवकूफों के आगे कौन बोले? लेकिन संत गायत्री मंत्र का जप करते थे, गुरुमुख थे संत, स्वयं संत थे। मंत्र में कितनी शक्ति है, ताकत है, ध्यान दे के सुनना। भगवान के नाम में सूली की सजा, संत को सूली की सजा में दे दी, संत को सूली की सजा। संत अपना मंत्र जप रहे, गायत्री मंत्र संत का जारी है। महाराज जी कल कह रहे थे ना, ब्राह्मणों के वश मंत्र, मंत्रों के वश में देवते हैं। आप सुबह उठ के अपना गुरु मंत्र जपेंगे, उसमें बहुत ताकत है, शक्ति है, पावर है। संत अपना गायत्री, अपना गुरु मंत्र उन्होंने जारी रखा है सूली की सजा में, लेकिन संत की मृत्यु हो ही नहीं रही। राजा ने सोचा कि सूली की सजा दी है, संत न कुछ बोल रहे न मर रहे। संत के चेहरे में जो रौनक पहले थी वो अभी भी है, क्योंकि मंत्र जप कर रहे। एक दिन राजा को अंदर से ग्लानि हुई। राजा ने संत को पूछा कि महाराज, बात क्या, आपके चेहरे में इतना नूर, इतनी रौनक? मैंने आपको सूली की सजा दी है, आपको तो मृत्यु नहीं हो रहा, आप तो मर ही नहीं रहे, बात क्या है? संत ने कहा, संत चुप हो गए, संत ने बोला ही कुछ नहीं। आखिर में फिर राजा ने कहा कि सोचा कि मेरे से गलती हो गई कि संत को मैंने सूली की सजा में रखा है, ये कितना बड़ा अपराध हो गया मेरे से, निर्दोष संत को मैंने अपराध सजा दे रखी है, मैं तो बहुत पापी हूँ। राजा संत के पास गए, माफी मांगने लगे, चरणों में गिरे संत के, महाराज, मुझे माफ कर दो, मुझे गलतफहमी हुई, मुझे गलत शक हुआ, मैंने सोचा आपने चोरी की, सिपाहियों ने कहा कि आप ही चोर है, महाराज मुझे माफ करो, मुझे अंदर से महसूस हो रहा है, क्योंकि अंदर भी परमात्मा कई बार अंदर से होता कि ये काम तू गलत कर रहा है, तुझे ऐसा काम नहीं करना चाहिए। तो समझो कि भगवान अंदर से कुछ प्रेरणा दे रहे हैं। कई बार होता ना, हम किसी की निंदा ही करते, किसी की झूठी चुगलियां कर देते, तो अंदर से कुछ कोई बोलता कि भाई ऐसा नहीं करना, गलत है, गलत नहीं कर, उस टाइम मान जाना चाहिए कि मैं गलत हूं और मैं गलत कर रहा हूं, मुझे ऐसा नहीं करना चाहिए। राजा को ऐसा हुआ कि मैं तो शायद गलत कर रहा हूं, ये संत है, ये चोर नहीं हो सकते। संत से माफी मांगने लगे, क्षमा मांगने लगे, संत को छोड़ दिया, उस सूली की सजा से संत को उतार दिया और संत से कहा, महाराज आप मरते ही नहीं, बात क्या है? संत ने कहा, राजा, मैं गायत्री मंत्र का जप करता हूँ, मैं गायत्री मंत्र का जप करता हूँ, इसलिए नहीं मरता। राजा ने कहा, महाराज मुझे माफ कर दो, मेरे को गलतफहमी हो गई, मुझे माफ कर दो महाराज, मैंने आपको सूली की सजा दी, मुझे माफ कर दो। संत क्या बोलते हैं, राजन, तुम्हें तो मैं माफ करूंगा क्योंकि तुम निर्दोष हो, तुमको पता नहीं है संत के बारे में, लेकिन धर्मराज को मैं छोड़ूंगा नहीं, धर्मराज को मैं छोड़ूंगा नहीं। सज्जनों, भारत के संत में वो ताकत है जो एक धर्मराज को भी आज श्राप दे रहे हैं। संत ने कहा कि राजन, तुम तो निर्दोष हो, तुमको तो मैं माफ कर लूंगा, लेकिन धर्मराज को मैं माफ नहीं करूंगा। क्यों? क्योंकि मुझे पता मैंने कोई पाप नहीं किया, ये सूली की सजा मुझे क्यों मिली? धर्मराज के पास राजा गए और संत, धर्मराज हाथ जोड़ के खड़े हो गए, महाराज माफ कर दो। संत के आगे धर्मराज आज माफियां मांग रहा कि महाराज मुझे माफ कर दो, गलती हो गई। संत ने कहा, गलती नहीं, ये बताओ कि ये कौन से पाप की सजा, मुझे सूली की सजा मिली, कौन से पाप में? धर्मराज कहता कि आप एक जन्म में छोटे थे, 5 वर्ष की आयु से छोटे थे आप। उस टाइम आपने एक तितली को सुई से छेदा। तितली जानते, जो उड़ती है सफेद सफेद, हिंदी में तितली कहते हैं, अब पंजाबी डोगरी में पता नहीं क्या बोलते हैं। तितली कहते हैं ना, जो उड़ती है सफेद सफेद, दो पंखे होते हैं। धर्मराज कहता कि आपने एक जन्म में छोटे से थे आप, अबोध अवस्था में, बालपन में आपने एक बार तितली को सुई से छेदा, उस तितली को मारा, ओ सजा आपको सूली की सजा मिली। संत कहते, जब छोटा होता ना बच्चा, वो पाप करे, उसकी सजा भगवान बच्चे को नहीं देता, क्योंकि बच्चे को इतनी अकल नहीं कि पाप है कि पुण्य है, अबोध है। लेकिन मुझे ये बताओ, ये कौन सी सजा है, कौन सी सजा मुझे मिली जो आपने मुझे सूली की सजा दी? धर्मराज से। धर्मराज भी आज कांप रहे। संत ने कहा, धर्मराज, इसकी सजा मैं तुमको दूंगा कि अगला जन्म तुम्हारा दासी पुत्र होगा। देव से कहा, एक मनुष्य दासी पुत्र का श्राप दे दिया संत ने। किसको? धर्मराज को। वो धर्मराज दूसरा अवतार हुए विदुर जी। तो विदुर जी दासी पुत्र थे ना, पर थे धर्मराज का अवतार। श्राप किसने दिया? एक संत ने। इसलिए कहते, संत की निंदा ना करिए, संत है जल की धार। संत के पास हम आकर के परमात्मा की बात सुनने को मिलती है, और संत के पास, संत के मुखारविंद से जो वचन निकलते, जैसे हमारे पूज्य गुरुदेव कथा सुना रहे हैं आपको, आज चौथा दिन है, आपको इंतजार हो रहा कि महाराज जी कब आए, हमको सुंदर सुंदर कथा सुनाएं। एक कथा सुन करके आपका मन परमात्मा में लगता है और आपको ज्ञान होता है कि पाप नहीं करना चाहिए, पाप की सजा बुरी है, और अपनी घड़ियां ज्यादा सत्संग में लगाना चाहिए। कितना सुंदर महाराज कल ज्ञान दे रहे थे कि पितृ पक्ष चल रहा है, संत हमको जीने का ढंग बताते हैं। संत इंसान को पवित्र जीवन देते हैं और पवित्र जन्म देते संत हमको। जिस दिन शिष्य का गुरु, जिस दिन गुरु मंत्र लेता है शिष्य, उस दिन उसका सच्चा जन्म होता है, सही जन्म उस दिन से होता है। निगुरा तो बेकार जन्म होता, तो पशुओं जैसा जीवन है, जिसको पता ही नहीं दान करना चाहिए, भगवान का नाम लेना चाहिए। मैं देख रही थी कि हमारे पापा जी उधर कुर्सी में बैठे हैं, उनके सुपुत्र शायद अपने पिताजी को रेहड़ी में ला रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है। देखो, तीन प्रकार के पुत्र होते, एक पुत्र, एक सुपुत्र, एक कुपुत्र। कुपुत्र होते धुंधुकारी जैसे, जैसे म्हारे ने पहले दिन कथा सुनाई, दूसरे दिन धुंधुकारी जैसे माता पिता को दुख देना, कष्ट देना। पुत्र होते हैं कि जो पिता माता ने कहा वो किया। सुपुत्र होते हैं जो अपने माता पिता को हर समय सुख दे। जैसे महाराज कल बोल रहे थे कि मेरी माँ 90 साल की है, तो सुबह उठ के खुद पितृपक्ष में श्राद्ध बनाती है, तभी तो इतना बड़ा संत पाया। महाराज जी हमारे माता पिता की इतनी सेवा करते हैं कि माता पिता कहते कि हमारा श्रवण पुत्र है। अभी 7 दिन बाहर रहना तो घर में अपने माता पिता के पहले ताकत के इंजेक्शन छह सात लगवाएंगे, डॉक्टर पास उठा उठा के ले जाएंगे। डॉक्टर भी हाथ जोड़ता, डॉक्टर भी कहता कि बा, बहुत सारे पेशेंट आते हैं, लेकिन शास्त्री जी की मातृ पितृ भक्ति तो मैंने सबसे ज्यादा देखी है। अपने माता पिता के रखाव की मतलब हा नहीं करने देते। ये होते सुपुत्र। जीना है उसका भला जो अच्छे अच्छे कर्म करे, मरना है उसका भला जो कुछ ना करे। ये तो पृथ्वी में भार है। इंसान को कहते तू इंसान बन। संत हमको हर तरह का समझाते, हर तरह की शिक्षा देते हैं, बिल्कुल बारीक से शिक्षा देते हैं गुरु महाराज कि सास ससुर की सेवा करनी चाहिए, माता पिता की सेवा करनी चाहिए, भगवान का नाम लेना चाहिए, तीर्थ करने चाहिए। यही तो जीने का साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जई परलोक सवारा। ये मनुष्य जन्म भगवान ने हमको एक साधनों का धाम दिया। अब हमको ये पता नहीं लगता हम कौन से साधन करें, किस तरह भगवान को पाएं, लेकिन सतगुरु हमको पूरा पूरा बताते कि सत्संग सुनो, सुमरण करो, ध्यान करो, अच्छे अच्छे कर्म करो। अच्छे अच्छे कर्म करोगे तो तुम्हारा कल्याण होगा। पूरा सत्संग के माध्यम से सतगुरु शिष्य को ज्ञानी बना देते। जैसे राजा परीक्षित आज गुरु के मुखारबिंद से 4 दिन कथा सुन सुन के हो गए, आज राजा परीक्षित ज्ञानी हो गए। अब उसको मरने से भी नहीं डर, ना वो पाप करता, अच्छे अच्छे कर्म कर करके अपनी 21 पीढ़ी तार देता बच्चा। हर इंसान के ऊपर तीन ऋण होते, देव ऋण, ऋषि ऋण और पितृ ऋण। घर में एक पुत्र शराबी हो, जुआरी हो, नशेड़ी हो, 21 पीढ़ी डोब देता, डुबा देता है 21 पीढ़ी। घर में एक पुत्र यदि भगवान का भक्त होता है तो 21 पीढ़ी वो तार देता है। पहली गुरु कौन होती है? माँ। इसलिए माताओं, आप तो आई हुई, अपने बच्चों को भी लाना जरूर। लेकिन यहाँ मैं देखा कि छोटे छोटे बच्चे खूब सेवा कर रहे हैं, अच्छी बात है, बहुत अच्छी बात है। देवियां घर की लक्ष्मी भी होती है, भगवती भी होती है, काल भी होती है, दुर्गा भी होती है। अपने घर को आप स्वर्ग बना सकती है, अपने घर को आप नरक भी बना सकती हो। आओ, एक भजन गाते हैं। कथा मुझे रानी कयाधु की याद आ रही है, लेकिन समय थोड़ा है, एक भजन गाऊंगी। उमापति महादेव की। कर ले कमाई ऐसी, साथ जा सके। गीता में भगवान भी कहते, धन्य माता पिता धन्य गोत्रम धन्य कुलोद्भवा। धन्य चा वसुधा देवी यत्र स्याद् गुरु भक्तता। उनकी माता धन्य है, उनके पिता धन्य है, उनका गोत्र धन्य है, उनका समस्त वंश धन्य है, जिनके हृदय में गुरु भक्ति है, जो संतों से जुड़े हुए हैं, जो राम भक्त है। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। मुश्किल पड़े जो राह में, मुश्किल पड़े जो राह में, जिस दिन यहाँ से चले जाएंगे, ये सत्संग की घड़ियां आपके काम आ रही हैं। जीवन में कोई गुरु बनाया हुआ होगा, जपा हुआ नाम, दिया हुआ दान, बनाए हुए गुरु आपको आगे साथ देंगे, बाकी कुछ नहीं देंगे। मुश्किल पड़े जो राह में, मुश्किल पड़े जो राह में, तू काम आ सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। सब गाइए बड़े भाव से। दुनिया की चकाचौंध में जीवन बिता दिया। दुनिया की चकाचौंध में जीवन बिता दिया। अनमोल रतन हीरा यूं ही गवा दिया। अनमोल रतन हीरा यूं ही गवा दिया। मानव वही है जो इसका, मानव वही है जो इसका फायदा उठा सके। कर ले कमाई ऐसी जो साथ जा सके। कर दुनिया में हमें आता कोई साथी नजर नहीं। दुनिया में हमें आता कोई साथी नजर नहीं। जो बन रहे हैं साथी, वो भी अमर नहीं। जो बन रहे हैं साथी, वो भी अमर नहीं। गुरु को बना लो साथी, सतगुरु बना लो साथी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। पापों में सदा मन को लगाते चले गए। पापों को सदा मन को लगाते चले गए। बदियों का बोझ सर पर बढ़ाते चले गए। बदियों का बोझ सर पर बढ़ाते चले गए। लेकिन कभी न धर्म को, लेकिन कभी न धर्म को अपना बना सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। मुश्किल पड़े जो राह में, मुश्किल पड़े जो राह में, तो काम आ सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके। कर ले कमाई ऐसी, जो साथ जा सके, जो साथ जा सके, जो साथ जा सके। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। बस। ऐसी कमाई कर लो जो हमारे संग जाए और सुख दे। दो चीज इंसान के साथ जाती है, एक पाप और पुण्य। पाप करेंगे तो पाप की गठड़ी ढोना पड़ेगी, पुण्य कमाएंगे तो फूल की तरह टुकरी उठाने को मिलेगी। पाप करेंगे तो पत्थर जैसे भारी बोझा होगा, पुण्य करेंगे तो फूल की जैसी टोकरी उठाने को मिलेगी। इसलिए संतां दा संग, संतां दा संग बड़े करदे न कोई कर्मां आह्ले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, करदे न कोई कर्मां आह्ले। जिनको ज्ञान होगा वही संतों का संग करेगा, और जिनके प्रारब्ध के पुण्य सामने आएंगे वही संतों का संग करेंगे। पापी लोग संतों के पास नहीं आ सकते, वो सत्संग नहीं सुन सकते। पुण्यात्मा सत्संग सुन सकते हैं और धर्मी लोग सत्संग में आ सकते हैं। संत हमको पवित्र जीवन जीने का ढंग बताते हैं। तो सारे खड़े उठ के स्वागत करेंगे। पूज्य गुरुदेव पधार रहे हैं। पूज्य गुरुदेव का आवागमन हो रहा, सारे खड़े उठ के स्वागत करेंगे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे, रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख तर जांदे। डुबदे पत्थर भी तर जांदे। तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी ते झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा जोत सरूप मैनूं वेख लैण दे। रब दा जोत सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओम, ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा गंगा मैया दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सुरगल जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जदूं जमाने पाले बेड़ी कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जदूं जमाने पाले बेड़ी कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। इन्ने धड़ी उस कर्म दा फल नहीं मिलदा, जिन्ने धड़ी कोई कर्म श्रद्धा कन्नै नहीं कीता जाए। श्रद्धा होंदी चाऽ, खुशी। जिस कर्म गी करा दे आं, उसदा फल असें अगर पूरा लैना ऐ, ओह्दे बिच भाव केह् ऐ साढ़ा? क्योंकि भगवान ने सिर्फ साढ़ा भाव दिक्खना। चाऽ खुशी कन्नै कर्म करगे, साढ़ा समां लेखा लग्गग, साढ़े पैसे लेखे लग्गन, साढ़े साह् लेखे लग्गन। ते जे अस कर्म करा दे आं, उस बिच चाऽ नेईं, श्रद्धा नेईं, साढ़ा समां बी व्यर्थ गेआ, साढ़े साह् बी व्यर्थ गे, साढ़ा पैसा बी व्यर्थ गेआ। ओह् कि'यां, में तुसें हून दस्सना। भगवत कथा विच इक कथा आंदी कि राजे नहुंस ने 99 यज्ञ कीते। 99, 99। कोई धरती छोड़ी नहीं जित्थे उन्हें यज्ञ नहीं कीते। करोड़ां रुपया लाया, हजारां साल समां बर्बाद कीता, उम्र भी बीती गई, पर बाद च सप्प बने। और सप्प जोनी सारें कोलू खोटी जोनी। मैं नहीं आखा दा, साढ़ी गीता आखा दी। जिसलै गर्भ गीता पढ़ो ते भगवान कृष्ण आखदे, अर्जुन, जेड़ा बंदा मनुक्ख जन्म बनाइए, मनुक्ख जन्म लेइए ते कोई गुरु नहीं बनाए, बेगुरा गै टुरी आए, ओदे कोलों कुक्कर, शुकर, काक, गंधर्व, एह् जोनियां नीच न। इंदे कोलू भी नीच जोनी ऐ सर्प। सर्प सारे कोलू खोटी जोनी ऐ। सप्पा दी जोनी सब तू खोटी जोनी। ते उस सप्पा कोलू भी ओह् बंदा नीच ऐ जेड़ा मनुक्ख जन्म लेइए दुनिया दे विचों नगुरा गै वापस आई जंदा। एह् गीता आखा दी भगवान। चलो, गीता गी ते अस मनदे आं ना। राजे नहुंस ने 99 जग कीते, बड़े होंदे। चलो छोड़ो, जे सालो साल भी करदा होग तां भी 100 साल जग गै करदा रेहा। सप्प बनी, उन्हें ते सुरगा ही जाना चाहिदा, उन्हें ते भगवान दे घर जाना चाहिदा हा, पर सप्प बनी। सप्प भी कोई निक्का मुट्टा नहीं बनेआ, अजगर सप्प, जिदा 6 महीने पासा परतोंदा। खोटी जोनी। क्यों बनेआ? होई सकदा ओदे कर्म विच जां ते अभिमान, अहंकार, जां श्रद्धा नहीं, जां चाह नहीं, जां लोक दिखावा। लोक दिखावे दा कर्म लोकें विच रौंह्दा, ओह् भगवान दे घर हैनी पुजदा। सुना दे? जेड़ा लोक दिखावे दा कर्म होंदा, ओह्दा भी फल नहीं लभदा। ओह् लोकें वाह वाह करी ओड़नी 4 दिन, लोकें च गै खत्म होई जा। लेकिन जिस लेई करा दे आं कृष्ण दी प्राप्ति लेई, ओह् ते खुश गै नहीं होआ। असें ओह् कर्म करना ऐ जिस कर्म कन्नै साढ़ा मुरली आह्ला खुश होए, साढ़ा बंसी आह्ला। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा। बस इन्नी हारी सोच साढ़ी होवे, जेह्दे कन्नै साढ़ा मुरली आह्ला साढ़े पर खुश हो। ओह् कर्म करने न। जेह्ड़ा दुनिया दी नजरें च बुद्धू होवे, ओह् भगवान दी नजरें च इक नंबर दा बंदा होंदा। सुना दे? जेह्ड़ा लोकें दी नजरें च बुद्धू ऐ, बेकार, ओह् भगवान दी नजरा च पास होंदा। ते जिसी लोक बड़ा चंगा आखन, बड़ा सैल आखन, ओह् भगवान दी नजरें च जीरो। आई समझ? थक्की ते निं गेदे तुस बेहियै, जां ते इक इक लड्डू आवे? नरसी भगत, नरसी भगत, जिदी हुंडी भगवान तारदा। नरसी भगत की हुंडी तारी, धन्ने दियां गवां चारी। नरसी भगत दे मुड़े दी बरात लेइयै भगवान गए कलयुग दे। उसी पता ही नहीं। बंसरी आह्ले ने पग्ग रक्खी सिरा पर ते ओह्दा मुड़ा ब्याहन चली गेआ कलयुग च। इ'यै लेआ भगत होग। ते नरसी भगत लोकें दी नजरें च ते घरा आह्लें दी नजरें च महाबुद्धू, बेकार। ते भगवान दी नजरें च इक नंबर दा भगत। सुना दे? नरसी भगत जिल्ले वृंदावन दा आए ना, वृंदावन होई आए, ते नरसी भगत गी भगवान ने इक खड़ताल दित्ती अपने हत्थें, इक माला दित्ती, इक पगड़ी दित्ती, टोपी, उप्पर मोर पंख लग्गे दा। हत्था च खड़ावां जियां, ओह् जेह्ड़ियां खड़तालां जियां सोका फड़दा। सुनो। ते जिसले घर आया, पिंडा दे बिच आया, सारें कोलू पैह्ले भ्रा भरजाई आखन लगे, जिसले उ'नें पैह्ली बारी दिक्खेआ हत्था च खड़तालां, सिरा उप्पर पगड़ी ते उप्पर मोरा दा पंख लाए दा, भगवान ने दित्ते दा हा। खुद भगवान ने दित्ते दा हा। ते जिसलै घर आया ते भ्रा भरजाई आखन लगे, "ओ जाऊ जान देआ, साढ़ा कुतै नक्क निं बडा, साढ़ी कोई इज्जत रैह्न दे, अस ब्राह्मण होने आं।" भ्रा आखन लगे, भरजाई, "कोई माड़ा जेहा सानू मूंह कड्ढन दे समाज दे विच, कैली साढ़ा भलेआं गै नक्क बढाई ओड़ना तूं। एह् कुत्थूं तूं मोर पंख लाई आया सिरा पर? कुत्थूं हत्था च खड़तालां फड़ी लेइयां तूं? कोई माड़ी मुट्टी साढ़ी इज्जत रैह्न दे।" अड़ेआ, जिसी भगवान अपने हत्थें सब कुछ देआ दा ऐ, भ्रा भरजाई उसी नलायक आखै, बुद्धू आखै। ते जिसलै भ्रा ते भरजाई गै बुद्धू आखन लगी पे, ते फिर पिंडा आह्ले बी आखन लगी पे, लोकें गी बी दाऽ लग्गी जंदा। घरा दे आखन ते लोक ते पैह्ले आखन लगी पौंदे। ओह् आखा दा, "भ्रा, थोड़ा इको घटा। भ्रा, भगवान दा कीर्तन करना कोई माड़ी गल्ल ऐ? में कोई शराब पिया दा? में कोई जुआ खेला दा? में कोई नशा करा दा? में ते भगवान दा कीर्तन करने लेई खड़तालां फड़ी दियां न। क्या भगवान दा कीर्तन करने कन्नै नक्क बढोंदे?" जे भगवान दा नाम लैने कन्नै नक्क बढोंदे न, ते फिर भाई बढोंदे ओह् बढोंदे न। उस नरसी भगत दी कृष्ण हुंडियां तारा दा। मुड़ा ब्याह ते लोक नलायक आखै, बुद्धू। इत्थूं पता लगदा, जेह्ड़ा दुनिया दी नजरें च बुद्धू होवे, ओह् भगवान दी नजरें च हीरो होंदा। ते जेह्ड़ा भगवान दी नजरें च लोक जिसी बड़ा स्याना समझदार आखन, ओह् भगवान दी नजरें च जीरो। सच्च दा कोई सौदा गै ऐसा, महाराज। सच्च चीज गै ऐसी। जिसलै सच्च दी राह पर बंदा चली जंदा, एह् झूठा संसार उसदा विरोध करन लगी पौंदा, महाराज। सच्च दी ते झूठ दी कदें आपूं बिच्चें बनी गै निं ऐ। जेह्ड़ा रब्ब दी राह पर बंदा चलदा, एह् झूठा संसार ओह्दा विरोध करदा, महाराज। दस्सो, कोह्दा निं कीता ऐ? कुस दा निं कीता? मती घट्ट करी ओड़ी। 8 सालें दा हा कबीर भगत। ते कबीर भगत जेह्ड़ा ऐ, पिछले जन्म बिच प्रहलाद भगत, जिन्न 5 सालें दी उमरी च भगवान पाया हा। उ'ऐ भगत प्रहलाद इस कलयुग च कबीर भगत बने। कबीर ने मां दे गर्भ विचों जन्म नहीं लिया, इन्नी कमाई ही ओह्दी। कबीर प्रकट होई गेआ। किन्नी कमाई होग, किन्ना रब्ब दा लाडला होग। ते जमदे गै राम राम आखदा हा, रोंदा नहीं। 8 सालें दा भगत कबीर घरा दी सारी जिम्मेवारी ओह्दे उप्पर पेई। प्यो मरी ते उसदा प्यो जेह्ड़ा ऐ, ओह् कपड़ा बुनदा। ओम नारायण। हां। कबीर दा जेह्ड़ा पिता हा, ओह् कपड़ा बुनदा हा। जित्थै पैह्लें होंदी ऐ रोज, उत्थै रक्खी ओड़ा कर, केह् लोड़ ऐ उद्धर, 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 उद्धर स्हेड़ी। कबीर गी पालेआ मुसलमानें, जुलाहें। पर कबीर कुसा मां दे गर्भ चों पैदा नहीं होए। गर्भ विच पापी लोक औंदे। ना भगवान गर्भ च आया ते ना कबीर गर्भ च आया। गर्भ कोलू बड्डा नरक गै कोई। कबीर कि'यां प्रकट होया? कांशी दे विच पंच गंगा घाट उप्पर, गंगा दे किनारे गुरु रामानंद दी कुटिया। ते कांशी विच इक ब्राह्मण उंदा शिष्य, चेला। गुरु रामानंद सवेरे उठिए 4 बजे गंगा स्नान करदे हे ते फिर कुटिया दे अंदर बड़ी जंदे हे ते सालीग्राम दा पूजन करदे हे। साढ़े सनातन धर्म विच सब तों श्रेष्ठ पूजा जेह्ड़ी, ओह् सालीग्राम। सब तों श्रेष्ठ पूजा। पैह्ले मंदर नेईं हुंदे, पैह्ले सालीग्राम दी गै पूजा हुंदी। अगस्त मुनि सालीग्राम दा पूजन करदे हे। विश्वामित्र ऋषि सालीग्राम दा पूजन करदे हे। सालीग्राम भगवान जेह्ड़े, धन्ना जट्ट सालीग्राम दा पूजन करदा, सदना कसाई सालीग्राम दा पूजन करदा, संत रविदास सालीग्राम दा पूजन करदे। सालीग्राम च ते कृष्ण विच रति अंतर नहीं है। कृष्ण गै सालीग्राम। तुलसी ने श्राप देई ओड़ेआ भगवान कृष्ण गी कि जा, तू मेरा पतिव्रत धर्म नष्ट कीता ऐ। भगवान होई गे, तू बड़ा पसान हिरदे आ, पसान पत्थर गी आख। तुलसी दा नाम वृंदा हा, वृंदा ने भगवान कृष्ण गी श्राप दित्ता कि तू मेरा पतिव्रता धर्म नष्ट कीता, तू मेरा पति मरवाया शिव जी कोलू, शंखचूड़। तुलसी दा पति ही शंखचूड़। तुलसी बद्रीनाथ तपस्या करन गई ब्याह लेई। तुलसी जेह्ड़ी ना, एह् बद्रीनाथ गई तपस्या करन ब्याह करने वास्तै, क्योंकि मिगी अच्छा जेहा कोई पति मिले परमेश्वर। तो बद्रीनाथ गी बैकुंठ आखेआ। पैह्ले त्र'ऊं युगें च बद्रीनाथ साक्षात भगवान दी कचैरी लगदी, देवतें दी कचैरी लगदी। कलयुग विच भगवान मूर्ति बनियै, पर पैह्ले भगवान साक्षात उत्थै अपनी बैठक लांदे। तां कृष्ण ने उद्धव गी आखेआ हा, "बद्रीनाथ जा, मैं बद्रीनाथ साक्षात रौह्ना।" ना उसी अयोध्या भेजेआ, ना वृंदावन भेजेआ, ना मथुरा भेजेआ, ना काशी भेजेआ। भगवान कृष्ण जिसलै जान लगे, उद्धव ने आखेआ, "प्रभु, मैं थुआड़ा मित्तर आं, सखा आं, मैं थुआड़े बगैरा नहीं रेही सकदा, मिगी कन्नै लेई आओ।" भगवान ने आखेआ, "इस दुनिया दा निजम ऐ, कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना, ना कुसा दे कोई कन्नै आया ते ना कुसा दे कन्नै कुसा ने जाना।" सुना दे ओ, कल्ले तुस आए दे ओ ते कल्ले तुसें जाना ऐ। जिसलै तुस कल्ले दुनिया च आए हे, थुआड़ा कोई रिश्तेदार नहीं, तुस कल्ले हे, इक भी रिश्तेदार थुआड़ा नहीं। उसलै थुआड़ा रिश्तेदार हा भगवान। जिस दिन तुसें दुनिया च जाना, कोई रिश्तेदार थुआड़े कन्नै नहीं जाना, उस दिन भी तुसें कल्ले जाना ऐ। उत्थे भी अग्गे भगवान गै होना लेखा मंगने आह्ला। ते भगवान ने आखेआ, "उद्धव, जा बद्रीनाथ जा, उत्थे मैं साक्षात रौह्ना, उत्थे उठी।" अड़ेआ, भगवान ने बद्रीनाथ इस करियै भेजेआ कि बद्रीनाथ प्रभु साक्षात रौंह्दे। ते तुलसी जेह्ड़ी, मैं कथा तुलसी दी सनान लगा भई भगवान पत्थर कि'यां बनी। सुनो कथा कि भगवान पत्थर कि'यां बने, सालीग्राम कि'यां बने। तुलसी तपस्या करन बद्रीनाथ गई ब्याह करने वास्तै। तपस्या कैह्दे लेई करनी ही कि मेरा ब्याह होई जा। ते जेह्ड़ा तपस्या करियै ब्याह करना, भई मेरा शैल ब्याह होऐ। अच्छे घर ब्याह होवे, अच्छा मिगी पति मिले। तो बद्रीनाथ तुलसी देवी तपस्या करा दी ही, भगवान दा नाम जपा दी ही, ते गणेश भगवान चली गे कुतै बद्रीनाथ भगवान दे दर्शन करने वास्ते। एह् शिव जी दा पुत्तर गणेश, ते गणेश जेह्ड़ा ऐ बी बड़ा सोह्ना, हाथिया दा मूंह ते इसी बाद च लग्गा, पैह्ले बड़ा सोह्ना। कृष्ण गै गणेश बने दा। पार्वती माता ने पुत्र प्राप्ति लेई हजारां साल तपस्या कीती कृष्ण भगवान दी। कृष्ण भगवान प्रकट होए, आखन लगे, "माता, कोई वरदान मंग।" पार्वती ने आखेआ, "मिगी तेरे आंग लेखा पुत्र चाहिदा।" उन्नै आखेआ, "मेरे आंग लेखा ते मियें आं, दूआ ते कोई है नहीं, जां फिर मियें तेरे घर गणेश बनियै आऊं।" ते कृष्ण गै गणेश बने, तां सब तों पैह्ले पूजेआ जंदा। ते गणेश भगवान बद्रीनाथ भगवान दे दर्शन करन गे ते तुलसी उत्थे तपस्या करा दी ब्याह लेई। गणेश सोह्ना बड़ा, गौरां दा पुत्तर किन्ना गै घट्ट होई सकदा। माता गौरां दा लाडला गणेश। जिसलै तुलसी दी नजर तपस्या करदे गणेश उप्पर पेई ते तुलसी आखन लगी, "बस, मिगी जि'यै लेआ घर आह्ला चाहिदा हा, लब्भी।" गणेश भगवान गी आखन लगी, "मी किन्ना चिर तपस्या कीती ब्याह करने लेई, ते मेरे कन्नै ब्याह कर।" गणेश ने आखेआ, "देवी, मी ब्याह करने लेई थोड़े आए दा, मी ते तीर्थ यात्रा करा दा, ते कन्नै मेरे पिता न शंकर भगवान ते माता मेरी पार्वती। मी अपने माता पिता दी आज्ञा दे बगैर ब्याह नहीं करी सकदा।" क्यों? जिस मां प्यो ने मिगी पढ़ाया, जिस मां प्यो ने मिगी शिक्षा दित्ती, जिस मां प्यो ने इन्ना खर्चा कीता मेरे उप्पर पढ़ने दा, ते उसी पुच्छे बगैर मी ब्याह करी लैं? एह् भारत देश दा निजम नहीं ऐ, एह् बाहरले मुल्खें दा निजम ऐ, मर्जी कन्नै ब्याह करना। ते गल्ल बी स्हेई। इस करियै मी अपने मां प्यो गी कलंक नहीं लाना चांह्दा। मैं तीर्थ यात्रा लेई माता पिता ने भेजे दा, मी ब्याह करने लेई नहीं आया। ते कन्नै मी मां प्यो गी पुच्छे बगैरा ब्याह करना गै नहीं। गल्ल बी स्हेई। कन्यादान बड़ा बड्डा पुन्न ऐ। हर बेटी ने अपने माता पिता गी कन्यादान दा मौका देना चाहिए। जिस पिता ने पढ़ाया, लखाया, इन्ना खर्चा कीता, अगर ओह् लड़की अपने मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह कर लैंदी ते उस कोलू नलायक कन्या कोई नहीं होई सकदी, क्योंकि उन्न प्यो गी कन्यादान दा मौका गै नहीं दित्ता। उन्न एह् ते सोचना चाहिदा कि मेरे प्यो ने मिगी कि'यां पालेआ, मेरे प्यो ने मेरे पर किन्ना खर्चा कीता, मेरे पिता ने मिगी कि'यां पढ़ाया। ते मेरा बी कोई फर्ज ऐ कि अपने मां प्यो गी कन्यादान करने दा मौका देआं। कन्यादान बड़ा बड्डा पुन्न होंदा। इ'यां गै गणेश आखा दा, "मी मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह नहीं करी सकदा, क्योंकि माता पिता दी आज्ञा बगैर ब्याह करना ते पाप ऐ। ते मी ते तीर्थ यात्रा पर आए दा, तू मिगी ब्याह करने आह्ला आखा दी।" तुलसी ने गणेश गी सराप देई ओड़ेआ। जिसलै गणेश ने ना करी ओड़ी ना, ते तुलसी ने सराप देई ओड़ेआ, "जा, तू बड़ा भूए चढ़े दा, तेरा इक ब्याह नहीं होग, तेरे दो-दो ब्याह होग।" गणेश आखा दा, "दस, मी तीर्थ यात्रा करा दा, बिला वजह तू मिगी सराप देई ओड़े।" गणेश भगवान ने भी तुलसी गी सराप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जाओ फिर, जेह्ड़ा कोई तुलसी दा पत्तर मेरे उप्पर चढ़ाग, ओह्दे सारे पुन्न खत्म होई जाग।" इस करियै तुलसी गणेश उप्पर नहीं चढ़दी। पर केईं बुड्ढियां मावें इ'यां तुलसी फड़ी दी, "जय हो गणेश, जय, जय।" ओह् पुन्न उल्टा मकाई औंदी। जय गणेश आखा दा भी जेह्ड़ा मेरे उप्पर तुलसी चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म। दूआ, जा, में तुगी सराप दिन्ना कि तुगी पति राक्षस मिले। एह् गणेश ने सराप दित्ता कि तुगी राक्षस पति मिले। दूआ, तुगी कोई मेरे उप्पर नहीं चढ़ा। ते तुलसी ने आखेआ भी जा, तू मेरे कन्नै ब्याह नहीं करा दा, तेरे दो ब्याह हो। तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, तुगी हाथी दा मुख लग्गी जा। सराप दौनें, इक दौनें कोल पावर ऐ सराप वरदान देने दी। तो मैं सना दा हा, तुलसी ने गै भगवान कृष्ण गी सराप दित्ते दा कि तू पत्थर होई जा। मैं मती लंबी कथा नहीं सनाना चांह्दा, मैं ते कथा कोई होर सनानी ऐ। मैं सिर्फ थोड़ा जेहा दस्सा दा कि साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम भगवान, सब तो श्रेष्ठ और प्राचीन पूजा जेह्ड़े ऋषि मुनि करदे हे, ओह् सालीग्राम दा पूजन करदे हे। जिन्ने भगत अज्ज तुस दिक्खे न भगवान गी जिनें पाए दा, उ'नें सालीग्राम, सारें दे कोल सालीग्राम। चाहे ओह् रविदास, चाहे ओह् सदना कसाई ही, चाहे ओह् धन्ना हा, चाहे ओह् कोई भी। तुलसी ने, भगवान कृष्ण ने तुलसी दा घर आह्ला मरवाई ओड़ेआ, शंखचूड़ राक्षस, उसी मरवाई ओड़ेआ शिव जी कोल। ते जिसले तुलसी गी पता लग्गा कि सारी शरारत कृष्ण भगवान दी ऐ, इन्न धोखा कीता मेरे कन्नै, मेरा पति मरवाया, मेरा पतिव्रता धर्म नष्ट कीता, उस तुलसी ने भगवान कृष्ण गी सराप देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "तू सनातन धर्म दा मूल आं, तू जड़ आं, हे नारायण, हे कृष्ण, तू सनातन धर्म दी मूल जड़ आं, पर तेरा बड़ा पसान हिरदे ऐ, पसान पत्थर गी आखदे, तुगी दया नहीं आई कि इक स्त्री दा, तू स्त्री गी विधवा करवाई ओड़ेआ, मेरा घर आह्ला तू धोखे कन्नै मरवाया, जा, मैं तुगी सराप दिन्नी आं, अज्ज दे बाद च तू पसान होई जा, तू पत्थर होई जा।" पसान पत्थर गी आखदे। भगवान आखन लगे, "ठीक ऐ देवी, तेरा घर आह्ला हुन मन मर्जियां करा दा हा, उपद्रव करा दा हा, सनातन धर्म गी खत्म करने दी कोशिश करा दा हा, ते जब जब धर्म की हानि होती है, मैं अवतार लेता हूँ। जा देवी, चिंता नहीं कर, जियां मैं 24 अवतार लेना, इक अवतार मेरा सालीग्राम दा होंदा, मैं पत्थर बनी जाना।" पर तुम ही मेरे कोल कोई वरदान मंगी लै। कैली कि तेरा मी दिल दुखी कीता, मी ते पत्थर बनंग हून, मी ते सालीग्राम बनी जांग। सालीग्राम च ते मेरे च कोई अंतर नहीं। कृष्ण गै सालीग्राम, सालीग्राम गै कृष्ण। पर जा देवी, तू कोई वरदान मंगी लै, मी तेरा मन दुखी कीता ऐ। आखन लगी, "प्रभु, मेरा पति मरी ऐ, जां ते मेरा पति जींदा करी ओड़ो तुस भगवान हो, ते जां फिर तुस मेरे पति बनी आओ, बस एह् वरदान देई ओड़ो। भगवान ने आखेआ, "अज्ज मी जे तेरा पति जींदा करना ते कल होर कोई आई जानी, भी मेरा बी करी ओड़ो, ते निजम टुट्टी जाना। इस करियै जा, मी तुगी वरदान दिन्ना, अज्ज दे बाद च मियें तेरा पति होंग, तू तुलसी बनी जागी, तू पौधा बनी जागी, मी सालीग्राम बनी जांग, लोक तेरा मेरा ब्याह करा करगन।" कत्ते म्हीने दी कादसी, द्वादसी, तुलसी सालीग्राम दा ब्याह होंदा, हर साल होंदा। जिन्ने धड़ी कोई तुलसी नी मेरे उप्पर चढ़ाग, इन्ने धड़ी मी कुसा दी पूजा स्वीकार नी करंग। तू मेरे उप्पर चढ़ा करगी, तुम ही मेरी पत्नी खुआगी। आख लेई, होर कुछ मंगी लै। आख लेई, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरा नाम वृंदा ऐ।" तुलसी ते मी बाद च बनी, पैह्ले मेरा नाम वृंदा हा। "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि तुस अज्ज दे बाद च वृंदावन दे विच वास करो, थुआड़ा नाम बांके बिहारी होवे।" उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च अगला अवतार मेरा वृंदावन दे विच होग, कृष्ण भगवान।" वृंदा आखदे तुलसी। तुलसी दा वन, उसी वृंदावन। वृंदा तुलसी गी आखदे। इस तरीके कन्नै भगवान सालीग्राम बनी। हैं? और सालीग्राम दा पूजन, कृष्ण दा पूजन इक बराबर। आखदे गुरु रामानंद कांशी दे विच पंचगंगा घाट उप्पर कुटिया पाइयै रौंह्दे हे, साधु हुन, जेह्ड़े कबीर गुरु होए, धन्ने दे गुरु होए, रविदास दे गुरु होए, ओह् रामानंद। गुरु अच्छा होवे ते चेला अच्छा होंदा। ते अच्छा गुरु मिलना बड़े पुन्न दी जरूरत होंदी, हरि कृपा दी जरूरत होंदी, अच्छा संत मिलना। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। हरि दी कृपा दे बगैर संत नहीं मिलदे, ते संतें दी कृपा दे बगैर हरि नहीं मिलदे। तुस बड़े भागें आह्ले ओ, गंगा दे किनारे बेहियै, आमले दे बाग दे विच बेहियै भगवान दियां कथां सुना दे। उस्सा समें कांशी विच इक ब्राह्मण हे, ओह् गुरु रामानंद दा शिष्य हे। ओह् रोज सवेरे गुरु महाराज गी कुतै बिल पत्तर देन जंदा हा, कुतै तुलसी देन जंदा हा, कुतै द्रुब्बां देन जंदा हा, कुतै फुल्ल देन जंदा हा, क्योंकि गुरु महाराज करनी होंदी ही। ते समग्री देन 4 बजे उट्ठियै जंदा रोज। गुरु ने ठाकुरें दी पूजा करनी होंदी ही। इक दिन केह् होया, ओह् ब्राह्मण थोह्ड़ा कसरी बमार होई। उस ब्राह्मण दी इक कन्या हा, कुआरी कन्या। ब्राह्मण ने आखेआ, "बेटी, गुरु महाराज दा निजम टुट्टी जाना। गुरु महाराज सवेरे उट्ठियै पूजा करदे न सालीग्राम दी। बेटी, एह् लै फुल्लें आह्ला लफाफा, द्रुब्बां, तुलसी, बिल पत्तर ते जा गुरु महाराज गी देई आ। गुरु महाराज दा निजम निं टुट्टी जाए।" में तुसें सना दा कबीर दा जन्म कि'यां होया। कबीर कुसै मां दे गर्भ च पैदा गै निं होए। एड्डे महान संत हन कलयुग दे विच। लोक आखदे कलयुग च भगवान निं मिलदा। जिन्ना सौखा कलयुग च भगवान मिलदा, इन्ना सौखा कदें मिलदा गै नेईं। बड़ा आसान तरीका कलयुग च भगवान गी पाने दा। सिर्फ बंदे दा संतें कन्नै प्रेम होई जाए बस, फिर बड़ी जल्दी मिली जंदा। महाराज जी, ब्राह्मण बमार होई गेआ, उन्नै अपनी कुड़ी गी फुल्लें आह्ला लफाफा दित्ता, जा गुरु महाराज गी देई आ। 4 बजे गुरु महाराज पूजा करदे हे। कुड़ी जिसलै, कुआरी कन्या जिसलै गुरु गी देन गई फुल्लें दा लफाफा, समग्री, ते गुरु महाराज उसलै समाधि दे विच बैठे दे हे। समाधि दे विच गुरु रामानंद दी समाधि, गुरु रामानंद जेह्ड़े राम दे अवतार, कलयुग विच गै राम गै गुरु रामानंद दे रूप च आए दा। भगवान आखदे ना, "मैं जंदा कुतै निं, मैं इ'यां शरीर बदली बदलियै औन्ना, कोई बिरले मिगी पहचानदे।" ते समाधि विच बैठे दे हे गुरु रामानंद, भगवान दा चिंतन करा दे हे। चिंतन दे विच प्रहलाद जी आई। गुरु रामानंद दे चिंतन च प्रहलाद भगत आई गेआ। प्रहलाद भगत गुरु रामानंद गी आखन लगा, "प्रभु, तुसें अवतार लेदा ते असें इत्थै केह् करना बैकुंठ च? चलो थुआड़े कन्नै थुआड़ी लीला दिक्खने आं, थुआड़ी सेवा करने आं। भगवान, मैं बी औना इस धरती पर।" ते भगवान ने आखेआ, "आई जा।" आखन लगा, "प्रभु, धरती पर मिगी कोई मां गै निं लब्भा दी कि जेह्दा मैं पुत्तर बनां।" क्योंकि संत गी जन्म देई गै ओह् स्त्री सकदी जेह्ड़ी कोई पतिव्रता होवे। ते कलयुग लग्गे दा, मिगी कोई पतिव्रता स्त्री गै निं लब्भा दी, सब झूठ झूठ मारने आह्ली। कोई पतिव्रता स्त्री लब्भे ते मैं ओह्दे घर जन्म लैं, एड्डा बड्डा संत औना हा। बड़ियां आत्मां न ऐसियां फिरा दियां संसार दे विच, पवित्र आत्मा मावें गी तुप्पा दियां, कोई ऐसियां मावां लब्भन जिंदे अस पुत्तर बनचै, पर उ'नेंगी कोई मां गै निं ऐसी लभदी। प्रहलाद आखन लगा, "गुरु जी, कोई मां गै निं मिगी लब्भा दी ऐसी जेह्दा मैं पुत्तर बनां। लोक ते प्रहलाद आखदे न ते लोकें दे पाप खत्म होई जंदे न, ते मिगी फिर मां बी कोई ऐसी चाहिदी।" ते उन्नै आखेआ, "फिर केह् करना ई?" उन्नै आखेआ, "प्रभु, मी प्रकट होना।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल निं, प्रकट करी ओड़ने आं तुगी।" महाराज जी, केह् होआ? इच्छा रामानंद दी, गुरु दी, कुड़ी जि'यां फुल्लें आह्ला लफाफा लेइयै गेई ब्राह्मण दी, गुरु महाराज गी आखन लगी, "गुरु जी, पिता जी बमार न, एह् लैओ फुल्लें दी समग्री पूजा वास्ते।" गुरु ने जेह्ड़ा ठाकरें उप्पर पैह्ले प्रसाद पेदा हा ना, जेह्ड़ा पैह्ले दा चढ़े दा, ओह् प्रसाद चुक्केआ, "जय सीताराम" करियै कुड़ी दी झोली च पाई ओड़ेआ। हुन संतें कोल जंदे ते प्रसाद दिंदे। न्हेरा हा, कुड़ी झोली लेइयै, प्रसाद लेइयै घरा गी आवा दी ही। जिसलै लैह्र तलाऽ दे कंढे पुज्जी, जित्थै अज्ज बी कबीर दा बड़ा बड्डा मठ बने दा, ओह् लैह्र तलाऽ दे कंढे बने दा। कांशी जाओ नी, ते कबीर दा मठ बड़ा बड्डा बने दा। जिसलै लैह्र तलाऽ दे कंढे पुज्जी ते कुड़ी ने दिक्खेआ, झोल भारी होई। झोल भारी हुंदी जा दी ऐ। जिसलै उन्न झोल दिक्खी ते महाराज जी, बिच इक बड़ा तेजस्वी बालक झोली दे बिच, ओह् कबीर, ओह् कबीर। कुड़ी डरी, ओह् प्रहलाद गै कबीर बने दा हा। कुड़ी डरी, ओह् सोचन लगी, "भी कुआरी आं, मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाना, मिगी कलंक लग्गी जाना, एह् समाज बड़ा भैड़ा ऐ, एह् केह् बनी गेआ?" लीला भगवान दी, भगवान केह् निं करी सकदे महाराज जी। जि'यां अगस्त मुनि ते वशिष्ठ मुनि घड़े चों पैदा होई गे, केह् निं करी सकदा रब्ब? रब्ब केह् निं करी सकदा? गुरु गोरखनाथ गोहे चों पैदा होई गे, किड्डे बड्डे हस्ती गोहे दे बिच्चों। रब्ब दे अग्गें कोई कम्म असंभव निं ऐ। कुड़ी ने जिसलै झोली च दिक्खेआ जागत, उन्न सोचेआ, "मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाना, में कुआरी आं, एह् लोकें सोचना बच्चा कुत्थूं लेआ।" ओह् बल्ले दी डोल उस बच्चे गी लैह्र तलाऽ दे कंढे इक रस्ते दे कंढे छोड़ी आई, आपूं आई गेई घर। लीला भगवान दी। ओह् कबीर गी उत्थै सुट्टेआ ते कबीर फुल्ला दे उप्पर सुत्ते दा ते तेज सूरज आंग लेखा चमका दा। उत्थे कांशी बिच इक नीरू ते नीमा नां दे मुसलमान हे, जुलाहे। उंदे औलाद नेईं ही ऐ, संतान नेईं ही। बड़ी पवित्र हन दोए। ओह् बी 4 बजे उट्ठियै गंगा स्नान करन जंदे रोज, पर औलाद नेईं ही ऐ। जिसलै लैह्र तलाऽ कोलू लंघा दे हे ते दिक्खेआ ते सड़का दे कंढे इक बड़ा सुंदर बालक पेदा। जिसलै उंदी नजर पेई ते नीरू नीमा ने उस बालक गी चुक्केआ। कबीर दे माता पिता नां नीरू नीमा। बालक गी चुक्केआ, आखन लगे, "साढ़े घर पुत्तर हैनी, भगवान ने सानू पुत्तर देई ओड़ेआ, भगवान ने देई ओड़ेआ।" ओह् कबीर गी चुक्कियै लेई गे घर। जिसलै घर चुक्कियै लेई गे ते कबीर इक हफ्ता दुद्ध निं पिया दा मां दा, रोई दुद्ध निं पिया दा। ते जिसलै बच्चा रोई जाए, दुद्ध नेईं पिए, ते फिर अस आखने आं, "सिड़म करा दा, चलो कुसै बावे कोलू फांडा करवाने आं, कोई नजर लग्गी गेई होनी।" हून कांशी बिच उसलै मशहूर जेह्ड़ा बावा संत हे, ओह् रामानंद हे। कोई बच्चा रोंदा हा, कुसै गी नजर लगदी ही ते लोक ओह्दे कोल लेइयै जंदे हे। नीरू ते नीमा ने बी कबीर गी चुक्केआ ते रोंदे रोंदे गुरु रामानंद दे अग्गे जाई छोड़ेआ। आखन लगे, "गुरु जी, 7 दिनें दा होई गेआ ते दुद्ध निं पिया दा, रोई जा दा।" जिसलै गुरु रामानंद ने इ'यां गोदी च लेआ कबीर गी ते ध्यान कीता ते दिक्खेआ, "ओहो, एह् ते प्रहलाद आई गेदा। एह् ते मेरा भगत प्रहलाद आई गेआ कलयुग च, कबीर बनी।" गुरु रामानंद ने ओह्दे मुंहा विच इक कबीर बूटी पाई, सुधा नां दी बूटी। अज्ज उस बूटी गी कबीर बूटी आखदे। जि'यां ओह् बूटी मुंहा च पाई, कबीर गड़ाके मारी मारी हस्सन लगी पेआ, क्योंकि ओह् चांह्दा हा कि पैह्ले दर्शन करङ ते अपने सतगुरु दे करङ, होर कुसा दे दर्शन निं करङ। पैह्ला दर्शन संत दा करङ, आम बंदे दा दर्शन निं करङ। तां रोआ दा कि मिगी कोई संत कोल लेई जान, मिगी संतें दे दर्शन करान। संत चलदे फिरदे ठाकर होंदे, हरि दे ठाकर। आखदे उस्सै समें जि'यां कबीर गी बूटी संघाई ते कबीर हस्सन लगी पेआ। गुरु रामानंद ते सेही करी गेदा हा कि एह् प्रहलाद आए दा ऐ। गुरु रामानंद ने उंदी झोली च पाया ते एह् गल्ल आखी, "इन्न थुआड़ा दुद्ध निं पीना, इसी देसी गौ माता रक्खो ते ओह्दा दुद्ध पलाओ ते फिर पालो।" कबीर गवा दा दुद्ध पीए पलेआ, तां कबीर दा दमाग बड़ा। डाक्टर बी बच्चे गी गवा दा दुद्ध दसदे। जिसले कबीर गी नीरू नीमा ने पालेआ ना, थोड़ा जेहा जुआन होया, ते कबीर सोइयै बेही जंदा हा ते आखदा हा, "मिगी नीच गी कु'न गुरु चेला बना, मिगी मलेश गी कु'न चेला बना?" क्योंकि मलेशें दे घर जन्म होआ। "मैं नीच बंदा, मिगी शिष्य कु'न बनाग?" सोचदा रौंह्दा हा, सोचदा रौंह्दा हा बेहियै कल्ले, बोलदा नहीं, सोचदा रौंह्दा हा। इक दिन आकाशवाणी होई, कांशी विश्वनाथ बोले, क्योंकि कांशी दे मालक जेह्ड़े ओह् विश्वनाथ न। उन्नै आखेआ, "कबीर, जा गुरु रामानंद गी गुरु बना।" आखन लगा, "महाराज जी, रामानंद मिगी अपना शिष्य बनाग?" क्योंकि उसलै कांशी बिच सूहा साध बड़ी ही। "मी मलेशें दा जागत, मिगी रामानंद शिष्य बनाग?" उन्नै आखेआ, "इ'यां करेआं।" आकाशवाणी ने आखेआ, "गुरु रामानंद 3 बजे उट्ठियै गंगा स्नान करन जंदा ई सवेरे, ते तू सीढ़ियें उप्पर लम्मा पेई जायां। जिद्धरें गुरु रामानंद चलदा ना, उस रस्ते च लम्मा पेई जायां। ते जिसलै रामानंद गुरु दे पैरें दी तुगी ठोकर लग्गग, ते ओह्दे मुख चू जेह्ड़ा शब्द निकलग, ओह् तेरे लेई मंत्र होग। बस उस मंत्र दी अराधना करेआं।" कबीर जाइयै सीढ़ियें उप्पर लम्मा बेही गेआ, गंगा दी सीढ़ियें उप्पर। न्हेरा हा, 3 बजे न्हेरा होंदा। गुरु रामानंद स्नान करन जा दे हे। कबीर रस्ते च लेटे दा हा, निक्का जेहा बालक। गुरु रामानंद दा पैर कबीर दे ढिड्डा पर आया ते त्राह् निकली गेआ रामानंद दा, ते केह्ड़ी चीज पैरा ख'ल्ल आई ऐ? गुरु रामानंद कोलू खोई गेआ, "बेटा, कहो राम।" बस, कबीर राम राम जपन लगी पे। ओह्दे लेई मंत्र होई गेआ ओह्, गुरु मंत्र। जि'यां अस केईं बारी उ'ऐ लेआ करने आं, भुचाल आया हा ते सारे गै राम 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 राम, जै माता दी, जै माता दी, जै माता दी कर लेई पौंदे। अपने आप रब दा नां निकली जंदा। गुरु कोलू खोई गेआ, "बेटा, कहो राम।" बस। ते आकाशवाणी ने अग्गें गै आखे दा हा, जेह्ड़ा बी ओह्दे मुख चों शब्द निकलग, ओह् तेरा मंत्र होग। बस कबीर घर आया, घर बेहियै रस्ते च बेही जाना। उन्न जेह्ड़ा गुरु दा बेस, उन्न गुरु दा बेस बनाई लेआ। गुरु जेह्ड़ा रामानंदी तिलक लांदा, उन्न बी रामानंदी तिलक लाना शुरू करी ओड़ेआ। बेस बनाई लेआ, रस्ते च बेही जाना। जेह्ड़ा साधु रामानंद दा शिष्य लंघना, उसी गै आखना, "गुरु भाई राम राम, गुरु भाई सीताराम, गुरु भाई सीताराम, राम राम।" मां आखन लगी, "बच्चू, अस मुसलमान आं, तू राम राम की आखना होन्ना? तू खुदा खुदा आखा कर।" ते कबीर निक्का जेहा हा, अपनी मां गी ज्ञान देन लगी पेआ। पैह्ली बारी कबीर ने अपनी मां दे पर्दे खोह्ले। मां आखन लगी, "बच्चू, अस मुसलमान आं, खुदा खुदा आखा कर, तू राम राम की जपना होन्ना?" उन्नै आखेआ, "मां, ना मी हिंदू ते ना मी मुसलमान, मी ते इक इंसान आं, मिगी ते परमात्मा ने इंसान बनाइयै भेजे दा ऐ। एह् जात ते शरीर दी ऐ मां, एह् कौम ते शरीर दी ऐ, एह् मजहब ते शरीर दा ऐ। शरीर दी जात ऐ मिट्टी, पर मां, मी जोत आं, मेरी जात ऐ परमात्मा, आत्मा दी जात ऐ परमात्मा।" अपनी मां गी ज्ञान देन लगी पेआ निक्का जेहा कबीर। आखन लगा, "जातां, कौमां, मजहबां उस दिन खत्म होई जानियां जिस दिन तेरा शरीर खत्म होना। तेरे शरीर कन्नै गै ओह् बी फकोई जानियां। पर मां, आत्मा दी जात ऐ परमात्मा।" मां दे पर्दे खोह्ली ओड़े कबीर ने। मां बी आखन लगी, "जेह्ड़ा तेरा मन करदा तू जप।" ते कबीर राम राम जपदे हे, राम राम जपदे हे। साधु जेह्ड़े लंघने बूहे च, उ'नेंगी आखना, "गुरु भाई राम राम, गुरु भाई राम राम।" साधुएं जाइयै रामानंद कन्नै चुगली कीती, "गुरु जी, मुसलमानें दा जागत ऐ, ओह् सानू गुरु भाई आखदा, गुरु जी, तुसें उसी नाम दित्ता मलेच्छें दे जागता गी?" गुरु रामानंद आखा दे, "मी कुसै गी नाम निं दित्ता ऐ, फड़ी आह्नो उसी मेरे कोल।" साधु कबीर गी फड़ियै गुरु रामानंद कोल लेई गे। ते रामानंद कुटिया दे अंदर बैठे दे हे, दिनें कुसै गी दर्शन नहीं दिंदे ओह्। अग्गें पर्दा हा। गुरु ने पुच्छेआ कबीर गी, "भाई, तू कोह्दा शिष्य आ?" उन्नै आखेआ, "गुरु जी, थुआड़ा।" उन्नै आखेआ, "ओह्, मी तुगी कदूं नाम दित्ता?" आखन लगा, "गुरु जी, कुछ दिन पैह्ले गंगा दी सीढ़ियें उप्पर कोई पापी जीव थुआड़े पैरें दी ठोकर लग्गी ही, कुसा जीव गी थुआड़े पैरें दी ठोकर लग्गी ही अमृत वेले 3 बजे।" गुरु रामानंद ने आखेआ, "हां, मेरे पैरें ख'ल्ल कोई जीव आया हा।" उन्नै आखेआ, "गुरु जी, ओह् मियें दास आं। तुसें उसलै आखेआ हा ना, 'बेटा, कहो राम।' गुरु जी, दित्ता हा ना मंत्र?" उन्नै आखेआ, "हां भाई, दित्ता हा मैं।" अधिकारी शिष्य जेह्ड़ा खोही लैंदा गुरु कोलू मंत्र भाई। उस्सा समें ते गुरु ने आखेआ, "फिर बच्चू, परीक्षा दे कि तू केह्ड़ा मंत्र जपना होन्ना, दे परीक्षा।" ते आखदे गुरु दी काई दी कक्खें दी कुली ही, गास दी कुटिया हा। कबीर ने इन्ना राम जप्पे दा हा पिछले जन्म दा कि कबीर ने एह् जेह्ड़ी उंगल ऐ ना, तर्जनी उंगली, जि'यां गुरु दी कुल्ली दी इक कक्ख कन्नै लाई, ते राम आखेआ, कुटिया दे जिन्ने कक्ख हे, सारे गै राम राम आखन लगी पे। पूरी कुटिया गै राम राम आखन लगी पे। सारे कक्खें दे इक इक कीर्तन करन लगी पे। औंगल लांदे गै कीर्तन शुरू होई गेआ। गुरु रामानंद अंदरा दौड़दे बाहर निकले, उ'नें कबीर गी गले लाई लेआ। उ'नें आखेआ, "वाह बेटा, जैसा शिष्य चाहिदा है, ऐसा मिली।" गुरु गी भी ऐसे शिष्य दी जरूरत होंदी ऐ। जैसा शिष्य चाहिदा हा, ऐसा मिगी लब्भी गेआ। बस गुरु ने उसी अपना बनाई लेआ, स्वीकार कर लेआ सारें दे सामने। कबीर गी लाइसेंस मिली गेआ गुरु दा। उस्सै मौके इक दिन गुरु महाराज आखन लगे, "बेटा, कुछ मंग, कोई वरदान मंग।" कबीर ने आखेआ, "गुरु जी, जिसी सतगुरु मिली जाए, ओह्दे कोल मंगने आह्ला पिच्छे केह् रेही जंदा?" इस करियै महाराज जी, जे मिगी देना ते मिगी एह् देओ कि अपने चरणें दी सेवा देई ओड़ो, कि मैं थुआड़ी सेवा करदा रवां, बस एह्दे कोलू बड्डा होर मिगी कक्ख निं चाहिदा। गुरु महाराज ने आखेआ, "जे तू मेरी सेवा कीती ना, ते तू कल्ले ने तरना। जे तू मेरी सेवा करगा, ते तू कल्ले ने तरना।" इस मौके काशी बिच सूहा सात बड़ी ऐ, कुछ ऐसियां जातियां न जिनेंगी लोक सत्संग निं सनांदे, जेह्ड़े सत्संग कोलू वंचित होई चुके दे न, नाम जपने कोलू वंचित होई चुके दे न। जा बेटा, अपने घर वापस चली जा, आपूं नाम जप ते उ'नें लोकें कोलू नाम जपाई उ'नें लोकें दा कल्याण कर। एह्दे कोलू बड्डा पुन्न कोई निं। आपूं नाम जपना ते दुनिया कोलू जपाना, एह्दे कोलू बड्डा कोई दान निं ऐ। गुरु दी आज्ञा कन्नै कबीर घर गे। जिसलै 8 साल दे कबीर होए ते प्यो मरी गेआ। सारी घरा दी जिम्मेवारी जेह्ड़ी ओह् कबीर उप्पर आई गेई। 8 सालें दा हा कबीर ते प्यो मरी गेआ, नीरू मरी गेआ। कबीर दे पिता दा नां नीरू। अज्ज बी जाओ नी कांसी, ते नीरू दी ते नीमा दी दो समाधियां बनी दियां। मैं उत्थै टेकी आए दा मत्था कबीर दे घर। और जेह्ड़ा मठ ऐ कबीर दा, ओह् लैह्र तलाऽ बने दा, बड़ा बड्डा, जित्थै कबीर दा जन्म होया। अज्ज बी ओह् खूह् कबीर दे घर ऐ, जित्थै कमाली पानी भरा दी ही ते रविदास गे हे कबीर गी मिलने वास्तै। ते उसलै आखदे, नीरू मरी गेआ, प्यो मरी गेआ, 8 साल दा कबीर, जित्थै बौंह्दा हा, सीताराम, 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 हर साह विच नाम जपदा हा। हर साह व्यर्थ गै नहीं जान दिंदा। जित्थै बौंह्दा हा, उत्थै समाधि लग्गी जंदी ही। मां ने तुप्पी तुप्पियै कबीर गी लेआनना फड़ी फड़ियै, मेरा बच्चा पागल होई गेआ, मेरा बच्चा सदाई होई गेआ। जित्थै बौंह्दा उत्थै गै चेता भुल्ली जंदा इसी। चेता थोड़े भुलदा हा, नाम दे विच स्वाद बड़ा ऐ। स्वाद ऐ ते तुस इत्थै बैठे दे ओ, जे स्वाद नहीं होंदा ते तुस अपने घर पक्खा लाइयै नहीं अंदर लेटे दे होंदे एसी अग्गें। स्वाद ऐ नाम बिच ते तुस इत्थै भुञां बैठे दे ओ। नाम च स्वाद ऐ। मां फड़ियै लेई गेई कबीर गी, आखन लगी, "बच्चू, तेरा पिता पूरा होई गेदा, मरी गेदा, ते जे कपड़ा नहीं बुनगा ते घर चु'ल्ल कि'यां बलग?" 3 दिन होया बच्चू घर चु'ल्ल बले दे। कपड़ा बुनगा ते चु'ल्ल बलग, आपूं भी खागे ते कुसै गी भी खलागे। ते सब तों बड्डा धर्म ऐ कुसै गी खलाइयै खानी। अपना ढिड्ड ते कुत्ते बिल्ले भी पाली लै दे। जे अपने गै ढिड्डा दी छड़ी गल्ल ऐ ते कुत्ता भी पाली लैंदा, जानवर भी अपना ढिड्ड पाली लै दे। जे बंदे दा भी इन्ना धर्म ऐ ते फिर ओह् बंदा निं ऐ, ओह् बी पशु ऐ। बंदे दा कम्म ऐ कुसै गी खलाइयै खानी। बच्चू, कपड़ा बुन, तेरा पिता पूरा होई गेदा ऐ। 3 दिन होया घर चुल्ल बले दे। ते कबीर दी मस्ती राम नाम च। अज्ज मां पैह्ले दिन कपड़ा बुनन लगा कबीर अपनी मां कन्नै। ते तुसें कपड़ा बुनदे दिक्खे दा होना कदें, मी ते दिक्खे दा। साढ़े पिंड बनोंदा हा कपड़ा। बड़ी बड़ियां लम्मियां इ'यां तंदां होंदियां, इत्थूं कोलू लेइयै ओह् सफेदे सिद्धा हत्था बिच कूचना, ते कूचना मारदे जंदे। अजें बी कांशी जाओ नी तुस, जित्थै कबीर दा घर ऐ, ओह् पूरा बजार गै कपड़ा बुनदा अजें बी, इस मौके बी। उस बजार च अजें बी कपड़ा गै बुनेआ जंदा ऐ, अजें बी कबीर दी परंपरा उत्थै चला दी ऐ इस मौके बी। उस बजार च अजें बी कपड़ा बुनेआ जंदा। ते पैह्ले दिन अज्ज अपनी मां कन्नै कबीर कपड़ा बुना दा, उम्र 8 साल, हत्था बिच फड़े दा कूचना, कपड़ा बुना दा, सीताराम, सीताराम, सीताराम। उप्पर कपड़े दे मारदा जा दा ते राम राम आखदा जा दा। जिसलै बड़ा सोह्ना कपड़ा बनोया, राम राम आखियै कपड़ा बनोया, इन्ना सैल कपड़ा, कोई स्हाब निं। मां बड़ी खुश होई। मां ने सोचेआ, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, 8 साल दे कबीर दे सिरा उप्पर कपड़े दी गंढ रक्खी। बच्चू, जा बेची आ ते राशन पुआई आनेआ। ते कबीर दा निजम होंदा हा, 12 आने बटदा हा ते ठिआनी साधुएं गी खलाई ओड़दा हा ते चुआनी अपने घरा वास्तै लेआंदा। जे 12 आने दे कपड़े बिकने ते ठिआनी जेह्ड़ी संतें गी बंडी औनी, कुसै गरीबें गी बंडी औनी, ते चुआनी अपने घरा वास्तै। समझी लैओ, ठिआनी अग्गू वास्तै कराया। अग्गू वास्तै केह् करा दे आं अस? इत्थै किन्ना कर चिर रौह्ना ऐ? कु'न रौह्न देआ दा महाराज जी इत्थै? आखदे उस्सै समें केह् होआ, कपड़ा बुनदे बुनदे ले कपड़ा बनोई गेआ, गंढ बन्नी मां ने अपने बच्चे गी, कबीर गी आखा दी, "जा बच्चू, तेरा पिता पूरा होई गेदा, जा बजार कपड़ा बेची आ ते राशन पुआई आनेआ।" ते जिसलै कपड़ा देन लगी ना, ते भगवान गी मां आखा दी, "भगवान, मेरा बच्चा अज्ज पैह्ली दिन कपड़ा बेचन जान लगा, मते पैसे दा कपड़ा बिके।" हर कोई चांह्दा कि प्रॉफिट होवे। मां आखा दी, "भगवान, मेरा बच्चा कपड़ा बेचन जा दा, मते पैसे दा कपड़ा बिकना चाहिदा।" मां ने जोरियै भगवान गी आखेआ, ते मां दे पिच्छे कुर्ता फड़ियै कबीर खड़ोते दा हा, 8 साल दा बच्चा। कबीर मना च आखा दा, "भगवान, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुनेआ तेरे कबीर ने, कुसै साधु दी सेवा च लग्गी जाए ते फिर मजा औंदा ऐ, संतें दी सेवा च लग्गी जाए।" मां ने जोरियै आखेआ ते भगवान ने निं सुनेआ। कबीर ने मना विच आखेआ ते मुरली आह्ले ने सुनी लिया। इसदा मतलब भगवान केह्ड़ी आवाज गी सुनदा ऐ, ओह् आवाज संत जानदे न महाराज। गंढ चुक्की दी ऐ सिरा पर, बजार बेचन जा दा कबीर, उम्र ऐ 8 साल। पिछले जन्म च 5 साल दी आयु च भगवान पाया हा, इस उम्र च 8 साल दा कबीर होई गेदा ऐ। राम राम जपदा जा दा ऐ, राम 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 करदा करदा जा दा कपड़ा बेचन। जिसलै कपड़ा बेचन जा दा ते पिच्छे पिच्छे भगवान चला दा ओह्दे, कबीर दे। भगतें दे पिच्छे पिच्छे भगवान चलदे न भाई, अज्ज बी चलदे न महाराज जी, सच्ची गल्ल ऐ। भगत कोलू इक मिंट परे निं होंदे। पिच्छे पिच्छे भगवान चली पेआ, अग्गे अग्गे कबीर जा दा, कबीर राम राम करा दा, ते पिच्छू आवाज औंदी ऐ, "ओ कबीर, कपड़ा बेचने आह्लेआ, ओ मिगी ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मिगी देई जा।" भगवान ने साधु दा रूप बनाए दा, ते जिस रस्ते कबीर कपड़ा बेचन जा दा, ओह् कबीर गी बाजा मारा दा। उत्थे कबीर ने लिखे दा शब्द, अज्ज बी बाणी दे विच शब्द ऐ, बानी च, अज्ज कबीर बानी च शब्द ऐ, कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर जप्पा दा। मैं नहीं आखा दा, कबीर आखा दा। जिसलै तुस मता राम राम जपन लगी पौगे, ओह् राम थुआड़ा नां जपन लगी पौग। पक्की गल्ल ऐ महाराज जी, मैं अनुभवी गल्लां करना, मैं पढ़ी दियां गल्लां घट्ट करना, अनुभव च जो दिक्खे दा मैं। नारायण। भगवान आखा दा, "ओह् कपड़ा बेचने आह्लेआ, ओह् मिगी ठंड लग्गा दी ऐ, स्याला दे दिन, पौह् म्हीना, जनवरी दिसंबर म्हीना किन्नी ठंड होंदी। ओह् कपड़ा बेचने आह्लेआ, मिगी खट्टी आया।" ते कबीर ने दिक्खेआ, बाजां कु'न मारा दा ऐ? ते ओह् बाजां मारा दा हा भगवान। आखी गेआ हा ना घर, भगवान अज्जा दा कपड़ा कदें साधु सेवा च लग्गे, ते भगवान साधु बनी। कबीर ने दिक्खेआ कि साधु पेदा नंग मनुंगा। कबीर ने सोचेआ, ठंड बड़ी ऐ ते साधु ठरा दा ऐ, पर केह् करां, जे इस साधुआ गी देई ओड़ना कपड़ा, ते मां ने पुच्छना ऐ कि तुगी मी राशन पुआने आह्ला आखेआ हा, 3 दिन होआ घर चु'ल्ल बले दे। ते जे साधु दी सेवा नहीं करना, ते साधु सेवा साढ़े धर्म च सब तों उत्तम सेवा ऐ। कबीर सोचन लगा, चलो अद्धा कपड़ा इस साधु उप्पर देई ओड़ना, अद्धा कपड़ा बाजार बेची लैंग, दोए कम्म होई जाग। पर ओह् भगवान हा, भगवान इ'यां लेटियै माड़ा जेहा बनियै आखन लगे, "खट्टिया मिगी।" कबीर ने गंढ खोली कपड़ें दी ते लगा खट्टन भगवान गी। जे सिर खटदा ते लत्तां नंगियां, ते जे लत्तां नंगदा ते सिर नंगा। जऊं कपड़ें गी गंढी गंढियै खट्टन लगा, जऊं खट्टन लगा, सारी गंढ गै सोड़ी ओड़ी, पर भगवान नहीं खटोए। उसी कु'न खट्टे जेह्ड़ा सारे संसार गी खट्टा दा महाराज? उसी कु'न खट्टे? माता यशोदा ने पूरे वृंदावन दी रस्सी कट्ठी करी ओड़ी ही ते नहीं बज्झा। इन्ना हारा कृष्ण दमोदर, निक्का कृष्ण दमोदर, उसलै भगवान गी दामोदर आखदे। निक्का जेहा कृष्ण ते मां आखदी मिट्टी खान जा दा, पूरे रस्सी कट्ठी करी ओड़ी वृंदावन दी, नहीं बज्झा। इ'यां गै कबीर ने जिन्ने कपड़ें दी गंढ है, इ'यां जोड़ी जोड़ियै लगा भगवान गी खट्टन। जे सिर खटदा ते पैर नंगे होई जंदे, जे पैर खटदा ते सिर नंगा होई जंदा। कैली कि कबीर चांह्दा हा मी अद्धा देआं ते भगवान चांह्दा हा मी पूरा लैना ऐ। ते जीव दा सुभाऽ, उस अपने लेई बचाना, पर भगवान आखदा, "तू मेरे लेई लटो, मी तेरे लेई लटोई जांग। लटोइयै ते दस।" जीव दा सुभाऽ, जि'यां साढ़ा सुभाऽ, घरा अस 20 रपेऽ लेइयै औन्ने आं, भई भगवान दे अज्ज चढ़ाने न, जिसलै चढ़ान लग्गने आं ते मन करदा, "नेईं, 10 बचाई लैन्ने आं, कल चढ़ाई लैन्ने।" एह् सुभाऽ ऐ हर बंदे दा। ते केईं ऐसे न जि'नें पैह्ले गै 70 रपेऽ तुड़वाई लेदे न पैह्ले दिना दे, भई 7 दिन 10-10 रपेऽ चढ़ाने न। ते उस जेह्ड़े 10 रपेऽ ना, ओह् बक्खरे गै बोझे च उ'नें पाए दे होंदे न, कैली के कुतै 10 कन्नै कुतै दूए 10 आह्ला निं चढ़ी जाए। हर बंदे दा, जीव दा सुभाऽ कुछ बचाना, ते भगवान बंदे गी नंगा करना चांह्दा ऐ। भगवान आखदा, "मेरे कोलू केह् छपाला दा?" गोपियें गी बी कृष्ण आखदा, "मेरे कोलू कैह्दी शर्म ऐ भाई?" इ'यां गै जीव ऐ महाराज, जीव जेह्ड़ा भगवान कोल अग्गें स्पष्ट नहीं होंदा। भगवान आखदा, "तू स्पष्ट हो मेरे अग्गें," पर जीव खटदा अपने आप गी। जिन्ना देर लाग, इन्नी देर बंदा ला दा, भगवान देर हैनी ला दा। भगवान हैनी देर ला दा बंदे गी मिलने गी, पर बंदा देर ला दा ऐ। कैली के बंदा चलाकियें च पेदा रौंह्दा। ते दो बंदे भगवान गी हैनी पाई सकदे, इक चलाक बंदा कदें भगवान गी नहीं पाई सकदा। चलाक बंदे लेई गुरु दे दरवाजे बंद होंदे। चलाक बंदे लेई गुरु घर दे दरवाजे बंद। इक जेह्दे अंदर मैं, होम ऐ। एह् दो बंदे निं रब्ब गी पाई सकदे। रब्ब गी ओह् पांदे जिंदे दिल, जिंदे मन इ'यां होई गेदे जि'यां गंगा जल दी तरह निर्मल। निर्मल मन जन सो मोहि पावा। तो मैं सना दा हा, उस्सा समें महाराज जी कबीर ने दिक्खेआ, बेचारे अंदर एह् भी अद्धा कपड़ा बचाई लैंग, भगवान आखा दा पूरा लैना। लगा खट्टन, लगा खट्टन, जिसले भगवान नेईं खड़ोए, सारी दिन खटदा रेहा, पैर खटदा, सिर नंगा, सिर खटदा, पैर नंगे। महाराज जी, अंत समें कबीर ने सोचेआ, हुन करां केह्? कबीर ने सारा गै कपड़ा जेह्ड़ा ओह् भगवान उप्पर सुट्टी ओड़ेआ, उस साधु उप्पर सुट्टी ओड़ेआ, उन्नै आखेआ, "ओ सांभ भ्रा, खलासी कर, हुन तू अपने आप गी आपूं खट्टी लै।" सारा कपड़ा देइयै भगवान गी, ते कबीर जिसलै वापस आवा दे हे, मना च विचार आया जे घर जन्ना ते मां ने लड़ना, ते तू पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ ते मुफ्त देई आया। पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ ते तू मुफ्त देई आया। मां ने लड़ना, ते जित्थै लड़ाई होवे उत्थै भजन निं होंदा। हुन तुस दस्सो, जिस घरा च लड़ाई होग उत्थै भजन होग? तुस दस्सो, जित्थै मुंगली चलदी होग उत्थै राम राम होंदा? राम राम बी उ'ऐ बंदा लेई सकदा जित्थै शांति हो। कबीर ने सोचेआ जे घर गेआ ते मां ने लड़ना, भजन दे कोलू बेकार साह लंघी जाने, ते साह ना बड़े कीमती। चलो, मी उसले घर जांग जिसले मां सेई दी होग। कबीर गंगा दे किनारे बेही, बड़ा दे बूह्टे ख'ल्ल, जि'यां एह् बड़ा दा बूह्टा ऐ, गंगा बगा दी ही, कांशी गंगा बगदी जि'यां एह् गंगा ऐ। कबीर बड़ा दे बूह्टे ख'ल्ल गंगा दे किनारे बेहियै आखला, भजन करी लैना, उल्ले जांग जिल्ले मां सेई जाग रातीं, क्योंकि कपड़ा ते मुफ्त देई बैठे दा हा। कबीर बैठा ते राम, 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 राम करदे करदे तारे चढ़ी, न्हेरा होई गेआ, कबीर दी समाधि नहीं खु'ल्ली। बड़ा मजा ऐ राम राम जपने दा, बड़ा मजा, सच में आखा, बड़ा मजा महाराज। मी खुद, मिगी थोड़ा जेहा अनुभव ऐ, मी जिसलै पूजा करन बौह्ना नी, 2-2 बज्जी जंदे मिगी। घर आह्ले औंदे, "रुट्टी खा।" ओ तू खागा ते कुतै अस बी खानी। पर स्वाद आंदा, मजा आंदा। 4 बी बज्जी जंदे जिस दिन सत्संग निं होंदा, ना भुक्ख लगदी, नंद आई जंदा। जे राती बवां ते खरे राती 12 बज्जी जान। स्वाद आवे कुसा चीज दा ते बड़ोंदा इ'यां बौह्न होंदा। मैं जिसलै पूजा करन बवां, जिस दिन मेरे कोल दिन बेह्ला होंदा, बोल ते बेह्ला होंदा गै कोई दिन निं, पर जिस दिन होवे ते मैं बड़ा खुश होन्ना। जिस दिन कुतै दिन इ'यां बेह्ला होवे ते मैं खुश होन्ना। कैह्ली खुश होन्ना? फिर रब्ब दा नांऽ मता लैने दा मजा आंदा। इ'यां ते लोकें दी गै ओए ओए निं छोड़दी। ते फिर जिसलै बौह्ना महाराज, मिगी एह् होश निं रौंह्दी कि रुट्टी खानी। घरा आह्ले आनियै ठुआलदे न, "ओह् छड्ड जाओ, जान दे पूजा ते चल रुट्टी खा, कुतै बाकी आह्ले बी टुकड़ा लब्भे।" ते मन गै निं करदा। ते उ'नेंगी किन्ना मजा आंदा, ओह् ते असली भगत हे, ओह् ते असली हे, उ'नेंगी किन्ना मजा आंदा होग। तारे चढ़ी गे उप्पर महाराज जी, तारे चढ़ी गे। जिसलै मी बौह्ना बस, जिसलै ओह् भगवान दा श्रृंगार करन लगना ना, ते भगवान दा श्रृंगार करदे करदे फिर इ'यां भाव औंदे जंदे, भाव औंदे जंदे, फिर उ'नेंगी ऐसा श्रृंगारदा जन्ना, ऐसा श्रृंगारदा जन्ना, महाराज, टैम दा पता ही नहीं लगदा कुद्धर गेआ टैम। मजा आंदा बड़ा। स्वाद आवे ते बलोंदा, इ'यां बौह्न निं। उस्सा समें कबीर दे उप्पर तारे चढ़ी गे, उम्र 8 साल, 8 साल दा बच्चा किन्ना होंदा, तुस सोचो। समाधि लग्गी गेई। भगवान ने दिक्खेआ, एह् ते समाधि लाइयै बेही गेआ गंगा दे किनारे। मां बेचारी कोठे उप्पर चढ़ी चढ़ी दिक्खा दी ऐ, मेरा पुत्तर पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, आया निं। मां कोठे पर चढ़ी चढ़ी दिक्खा दी, कबीर दी समाधि लग्गी गेदी। उस्सा समें भगवान गी ते सारा पता ऐ साढ़े कोल केह् ऐ केह् नेईं। 3 दिन होया हा घर चुल्ल बले दे, प्यो मरी गेदा हा। महाराज जी, भगवान गी फिकर बनी गेई। भगवान आखदे ना गीता च, उन्नै आखे दा, "जेह्ड़ा मेरा नाम लैंदा ऐ, ओह्दा जोग खेम मैं आपूं करना, ओह्दा बंदोबस्त मिगी करने पौंदा ऐ।" भगवान ने उस्सा मौके कपड़ें दी गड्डी लद्दी, राशन दी गड्डी लद्दी, दो गड्डियां लद्दियां, इक राशन दी ते इक कपड़ें दी। रसोई दा जिन्ना राशन होंदा ऐ, ते जाई भगवान ने कबीर दे बूहे बिच गड्डियां लाइयां। बड्डा हारा सेठ बनी गेआ भगवान, पग्ग रक्खी लेई, बेही हत्था च फड़ी लेई मुरली आह्ले ने। जेह्ड़ा इन्नी दुनिया बनांदा, ओह् अपना आप बी बनाई लैंदा महाराज जी। जि'यां नरसी भगत दी खातर सेठ बनी आया हा ना, इ'यां कबीर दे घर सेठ बनी आई। आवाज मारी बूहे चों, "कबीर, बाहर निकल।" ते कबीर ते घर हैनी, मां बाहर आई। दस्सो, कबीर दा घर केह्ड़ा? आखन लगी, "महाराज जी, इ'यै कबीर दा घर।" बोलो, दस्सो, केह् कम्म ऐ? कुत्थै कबीर? आखन लगी, "ओह् ते कपड़ा बेचन गेदा सवेरे दा, अजें धोड़ी आया निं। दस्सो, केह् कम्म ऐ?" आखन लगा, "में कबीर दा भाईवाल आं, कबीर कन्नै मेरी बड़ी परानी बाकफी ऐ। एह् राशन दी गड्डी ते कपड़े दी गड्डी कबीर ने भेजी ऐ, दस्सो कुत्थै तुआरां?" मां सोचन लगी, कोई चोरी करी आया लगदा, कोई सन्न मारी आया लगदा। मां डरी गेई, आखन लगी, "नेईं, मेरा कबीर ते थोड़े जे कपड़े लेइयै गेआ, इन्ना राशन ते इन्ना कपड़ा कुत्थूं आई गेआ? इन्ना हारा भगवान गी अस देगे ना ते भगवान बड़ा ज्यादा दिंदा।" कबीर ने भगवान उप्पर इक कपड़ा दित्ता, कपड़ें दी गड्डी आई गेई घर। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् भगवान अग्गें चढ़ा करो, फिर दिक्खेओ नजारा। जेह्ड़ी मती चाहिदी ऐ तुसें, दिक्खेओ किन्नी औंदी घर। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् चढ़ानी। सुदामा ने जिन्ने धोड़ी दो मुट्ठां चौल बंसी आह्ले दे घर पजाए नेईं, इन्ने धोड़ी घरा गरीबी नेईं गेई, भुक्ख गै रेही। बस ओह् दो मुट्ठां चौल लेने दी सराध होई, सुदामा शैहनशाह बनी गेआ। अमीर होने दा इक्को कारण ऐ दान करना। जेह्ड़ा दान निं करदा, ओह् कदें अमीर निं होंदा, पक्की गल्ल ऐ। ते दान करना भगवान दा नां लाइयै, नां भगवान दा लाना, क्योंकि भगवान ने लक्खें बाह्में कन्नै देना। ओह्दा नां लेइयै दान करना। अस दान करने आं भूतें प्रेतें दे नां दा, ते भूतें प्रेतें तुसेंगी दुख गै देने, क्योंकि घर घर भूतें प्रेतें दी पूजा होआ दी कलयुग च। भगवान दे नां कन्नै चलना, फिर नजारा दिक्खो। भगवान ने गीता च केह् आखे दा, "जो भूतों प्रेतों की पूजा करते हैं, वो भूत प्रेत बन जाते हैं।" जेह्ड़े देवतें दी पूजा करदे, ओह् देवलोक गी जंदे, ते जेह्ड़े मेरी पूजा करदे, ओह् मिगी प्राप्त होंदे। ते भगवान, अर्जुन पुछदा, "भगवान, जे सारे कोलू श्रेष्ठ पूजा गै थुआड़ी, ते फिर लोक कैह्ली देवी देवतें दे पिच्छे पेदे? फिर लोक की भूतें प्रेतें दी पूजा करा दे? फिर लोक की पितरें दी पूजा करा दे, जद पूजा गै थुआड़ी श्रेष्ठ ऐ?" भगवान आखा दे, "जैसी जैसी बंदे दी सोच होंदी, ओह् ऐसी ऐसी पूजा करा दा होंदा।" सोच दे मताबक बंदा पूजा करदा। जिदी सोच देवी देवतें च फसी दी, उन्नै देवी देवतें गी गै पूजना ऐ। जिदी सोच भूतें प्रेतें च फसी दी, उन्नै भूतें प्रेतें गी गै पूजना ऐ। पर उच्च बुद्धि आह्ला बंदा होंदा जेह्ड़ा मेरी पूजा करदा, श्रेष्ठ बुद्धि आह्ला बंदा, ओह्दा कर्म स्हेई होंदा दुनिया च, जिदा लक्ष्य मेरी प्राप्ति ऐ। ते भगवान दी पूजा दे बगैर जिन्नी मर्जी तुस करो, फिर तुसें आने पौने। लेकिन भगवान दी पूजा करने आह्ले गी वापस नहीं आने पौना। उस्सा समें मां आखा दी, "मेरा कबीर ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, इन्ना राशन, इन्ना कपड़ा कुत्थूं आई गेआ?" भगवान ने आखेआ, "मिगी नहीं पता, मी आपे ओह्दे कन्नै स्हाब करी लैङ।" भगवान बदो बदी कबीर दे घर कपड़े दा ढेर लाइयै ते राशन दा ढेर लाइयै ते चली। मां गी नींदर नहीं पवा दी। ते खरे कुत्थै चोरी करी आया, हून पुलिस आई ते भले आई। इन्ने धड़ी तारे चढ़ी गेदे, कबीर दी समाधि खु'ल्ली। जिसलै समाधि खु'ल्ली ते सोचन लगा, न्हेरा होई गेदा ऐ। संत कबीर गेआ घर, सोचा दा मां सेई गेदी होनी। जिसलै घर गेआ ते दिक्खेआ, पैह्ले कपड़े दा ढेर लग्गे दा ते राशन दा ढेर लग्गे दा। कबीर मां गी आखदा, "मां, तूं आखा दी घर खाने गी कक्ख निं, ते एह् दिक्खो रसोई च ढेर लग्गे दा, एह् कुत्थुं आया राशन? मां, तूं आखा दी घर कपड़ा कोई निं, एह् कपड़ा कुत्थुं आया?" मां आखा दी, "बच्चू, इक सेठ आए दा हा, बड़ी बड्डी पग्ग बन्नी दी, ते ओह् आखा दा हा, 'कबीर कन्नै मेरी भाईवाली ऐ, कबीर कन्नै मेरी बड़ी परानी बाकबी ऐ,' ते ओह् दो गड्डियां लेइयै आए दा हा, इत्थै छोड़ी गेआ, आखा दा, 'कबीर कन्नै स्हाब करी लैङ।'" कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसा कन्नै बाकबी निं ऐ, मेरी ते कुसा कन्नै बाकबी निं ऐ। मां, मी ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ। मां, रस्ते च इक साधु लब्भा, मिगी ठरा दा हा बेचारा, मी ते मां मुफ्त कपड़ा उस साधु गी देई आया। साधु ठरा दे हे, मी कपड़ा उ'नेंगी देई आया, मेरी ते कुसा कन्नै बाकबी गै निं ऐ। मां, मी ते तेरे कोलू डरदे घर नहीं आवा दा, मेरी कुसा कन्नै बाकबी निं ऐ।" आखन लगी, "बच्चू, फिर कौन आए दा हा, तेरा नांऽ लै दा हा, भई कबीर कन्नै स्हाब करी लैङ?" उस्सा मौके कबीर दी अक्खियें चों अत्थरू बगन लगी पे, कबीर रोन लगी पे। जित्थै अंदर जाइयै पूजा करदा हा ना, जित्थै उ'न्न पूजा रूम बनाए दा हा भगवान दा, उत्थै जाइयै कबीर रोआ दा हा। मां आखा दी, "बच्चू, की रोआ दा? अग्गें ते अस गरीब हे ते तां हा, ते हून ते बड़ा कुछ ऐ, की रोआ दा?" आखा दा, "मां, ओह् कोई नहीं आए दा, ओह् मेरा सतगुरु आए दा, ओह् मुरली आह्ला आए दा। तू कर्मे आह्ली ऐ मां, तू भागे आह्ली ऐ, जिन्न ओह्दे दर्शन कीते न। मां, मेरी कुसा कन्नै बाकबी निं ऐ, सुआह् बंसी आह्ले दे।" ओह् जेह्ड़ा सेठ बनियै आए दा हा ना, ओह् बंसी आह्ला आए दा हा। मां, दिक्खी लै उसी किन्ना फिकर ऐ। तू आखनी ना, सारी दिन राम राम जपगा ते खागे कुत्थूं? मां, लग्गा निं पता कुत्थूं खागे। जेह्ड़ा राम राम जपदा मां, ओह् दुनिया दा, हजारें दुनिया गी खलाइयै खंदा ऐ। एह् उ'नें लोकें दियां गल्लां न जेह्ड़े लोकें गी विश्वास हैनी, जेह्ड़े आखदे राम राम आखगा ते खागा कुत्थूं? मां, राम राम करने आह्ले दे घर लगातार भंडारे चला दे होंदे। मां, ओह् भगवान आए दा हा, तू कर्मे आह्ली ऐ जिन्न ओह्दे दर्शन कीते, मिगी दर्शन निं होए। इस करियै कबीर रोआ दा हा, प्रभु, तुगी इन्ना फिकर ऐ इस कबीर दा कि इं'दे घर खाने गी कुछ नहीं ऐ। 3 दिन होआ हा घर चु'ल्ल बले दे। इन्ना फिकर ऐ भगवान तुगी कि तू साला दा राशन सुट्टी। मां, दिक्खेआ मेरा बंसी आह्ला, तू आखदी ही कुत्थूं खागे? मां, राम राम आखा कर। राम गी बड़ा फिकर ऐ, उसी हर जीव दा फिकर। कबीर आखा दा, मां, इ'यां करने आं, एह् सब कुछ भगवान देई ऐ। ते साढ़े आंह्गर लोका इस कांशी बिच बड़े गरीब लोक रौंह्दे न, जिंदे घरें चु'ल्लां निं बलदियां। देखो, कबीर दे अंदर दया किन्नी। बस, दया ही धर्म का मूल है। दया गै धर्म दा मूल ऐ। धर्म खड़ोते दा गै दया उप्पर। जिस बंदे दे अंदर कुसा दे प्रति दया नेईं, ओह्दे कोल धर्म होई गै निं सकदा। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया ना छोड़िए जब तक घट में प्राण। उन्न आखेआ, अभिमानी बंदे दा हर इक कर्म जेह्ड़ा ओह् पाप होआ दा, हर इक कर्म। ते जेह्दे अंदर दया ऐ, ओह्दा हर इक कर्म पुन्न होआ दा। बस, दया आह्ला बंदा पाप करी गै नेईं सकदा। ओह्दा पाप बी पुन्न बनी जंदा जेह्दे अंदर दया होवे। ते जेह्दे अंदर अभिमान होवे, ओह्दा पुन्न बी पाप बनी जंदा। पक्की गल्ल ऐ। पाप मूल अभिमान। अभिमान दा हर इक, अभिमानी बंदे दा हर इक कर्म पाप ऐ। दिक्खो, कबीर दे अंदर किन्नी दया। अजें 8 सालें दा बच्चा हा, आखन लगा, "मां, साढ़े आंगर लेखा बड़े गरीब लोक न इस शैह्र दे बिच, कांशी दे बिच, जिंदे चु'ल्लां नेईं बलदियां। मां, भगवान ने दित्ता ऐ, की निं एह् गरीबें गी बंडी ओड़चै कपड़ा, जिंदे तन उप्पर कपड़ा निं, जिंदे घर खाने गी अन्न निं, मां, एह् उ'नेंगी बंडी ओड़चै।" ते जिन्ना कोई बंडे, इन्ना मता आंदा, महाराज जी। तुस बी बंडियै दिक्खी लैओ, जिन्ना बंडगे ओ, इन्ना मता आंदा जा। जिन्ना घोटी घोटियै रखगे ओ, इन्ना सड़ी जाग अंदर गै। तो मैं सना दा हा, उस्सा समें कबीर ने कांशी विच ढंडोरा फराया। दिक्खो, कबीर दा, संतें दा कर्म होंदा। कबीर ने पूरी कांशी च ढंडोरा फराया। आओ भाई, जिसी जिसी कपड़ा चाहिदा फ्री, अन्न चाहिदा, कबीर दे घर आनियै लेई जाओ। महाराज जी, लैनां लग्गी गेइयां लोकें दियां। 10-10 मीटर कपड़ा फ्री, नमां कपड़ा, 10-10 किलो राशन, कबीर गरीबें गी बंडदा जा दा। ते मुंडी ख'ल्ल, जिसी देआ दा ओह्दे कन्नै नजरां निं मला दा। कैह्ली निं नजरां मला दा? कि लोक कुतै मेरी तरीफ निं करी ओड़न। मेरी कैह्दी तरीफ ऐ? मी ते खुद भुक्खा आं। एह् ते तरीफ राम दी होनी चाहिदी। कुसै ने आखेआ, "कबीर, तू जिसी राशन देआ दा, कपड़ा देआ दा, ओह्दे कन्नै नजरां की निं मला दा?" उन्न आखेआ, "शर्म आवा दी ऐ।" कबीर आखा दा, "शर्म आवा दी ऐ कि देने आह्ला मेरा दाता, देने आह्ला मेरा दाता, ते लोक तरीफ कबीर दी करा दे, इस करियै शर्म आवा दी ऐ मिगी। देने आह्ला राम ते तरीफ मेरी होआ दी, शर्म तां करियै आवा दी।" ते असें जे कुलै कुसै गी कुछ देना होवे ते पैह्ले मीडिया बुलाने आं, अखबारें च फोटो औन साढ़े, टीवी च फोटो औन, उल्टा जिसी देआ दे उसी जलील करी ओड़ने आं बेचारे गी, ओह्दी इज्जत बिल्कुल मिट्टी च मलाई ओड़ने आं जिसी देआ दे। हैं? अपनी टौर, जिसी देआ दे आं, ओह्दे बेचारे दी फरकड़ी करियै सुट्टी ओड़नी। एह् अभिमान होंदा। कबीर देआ दा ते लोक आखा दे, "कबीर, तू करदा बी कक्ख निं, पिता बी तेरा पूरा होई गेदा, सारी दिन राम राम, राम राम करदा रौह्ना, ते इन्ना राशन ते इन्ना कपड़ा कुत्थूं बंडा दा? सारी दिन घर लंगर चला दे, दुनिया खाई खाई जा दी। धन्न कबीर, धन्न कबीर, धन्न कबीर होई गेआ। ते यार, तू करना, कमाना केह्ड़े टैम होना जेह्ड़ा इन्ना बंडा दा?" ते कबीर केह् आखी जा दा? ना कुछ किया न कर सका, न करने योग शरीर। जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। बस, जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह्दे लक्षण होंदे न। देइयै ना अपने आप गी सपालदा। कदें निं अगले गी बी नंगा करग ते अपने आप गी सपालग। क्योंकि उसी शर्म आवा दी होंदी ऐ कि भगवान दा दित्ते दा मी देआ दा ते मेरी कैह्दी भाई, वाह वाह, वाह वाह ते मेरे राम दी होग। लोक आखा दे कुत्थूं करा दा, ते कबीर आखा दा, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" राम ने दित्ता ते राम दा दित्ते दा बंडा दा मी। देने आह्ला राम, ओह्दा दित्ते दा बंडा दा, दित्ते दा सानू बी राम ने। पर असें कदें निं आखेआ कि सानू राम ने दित्ते दे। एह् हत्थ कु'न दित्ते दे? राम ने। इ'नें हत्थें कन्नै कमाया असें। ते साढ़े कोल कदें खोया गै सानू राम ने दित्ते दा? एह् हत्थ राम ने दित्ते दे, शरीर राम ने दित्ते दा। इ'नें हत्थें कन्नै कमाई कीती ते फिर राम ने दित्ता। ते कबीर जैसा बंदा गै आखी सकदा ऐ, साढ़े कोल निं खुंदा। अस ते आखने, "मैं देआ, मैं।" एह् "मैं" जेह्ड़ी ना, एह् बंदे गी बक्करा बनाई ओड़दी। दक्ष दे अंदर "मैं" है ते बक्करा बनेआ। तो उस्सा समें जिसले कबीर बंडी आ दा, दोनें दोनें हत्थें बंडी आ दा, पूरी काशी च धन कबीर, धन कबीर होई गेई। महाराज, जिदी बांह भगवान फड़दा ना, ओह्दे कोलू बड़े बड़े सैल ते बड़े बड़े अच्छे ते बड़े बड़े बड्डे कर्म करवांदा ओह्। जिसले थुआड़े कोलू अच्छे कर्म होन ते समझी लैना थुआड़ी बांह भगवान ने फड़ी दी ऐ। नेईं ते अच्छे कम्म बंदा करी ही निं सकदा। अच्छे कम्म होंदे गै उस बंदे कोलू न जिदी बांह बंसी आह्ले ने फड़ी दी होंदी। एह् पक्की गल्ल ऐ महाराज। जिसले दोनें दोनें हत्थें कबीर बंडा दा हा ते पूरी कांशी च कबीर दी जै जैकार होई गेई। इक पासे जै जैकार ते दूए पासे निंदेआ। निंदेआ कौन करा दे? जेह्ड़े कांसी दे पंडे हे ना, ओह् भड़की गे। जेह्ड़े कांसी दे पंडे हे बड्डे बड्डे, ओह् भड़की गे। आखन लगे, "जुलाहें दा लड़का कबीर कौन होंदा दान देने आह्ला? सानू पुच्छे बगैरा दान कि'यां करी?" क्योंकि कांसी दे अस पंडे आं, परोह्त आं, पैह्ले दान दे अधिकारी अस आं। पैह्ले दान सानू दित्ता जंदा, सानू पुच्छे बगैरा इस कबीर ने दान दित्ता। कबीर गी कांसी चों बाहर कड्ढी ओड़ो। एह् निं कि छड़े हार गै पौंदे, निंदेआ बी बड़ी होंदी, त्रप्पड़ बी बड़े बजदे। सच्च बी आखां ना। पर ओह् जेह्ड़े त्रप्पड़ होंदे, ओह् बंदे गी अहंकार निं होन दिंदे महाराज। बंदे गी डिगदे डिगदे गी बचाई लैंदे। जे छड़ी गै प्रशंसा होंदी रवे, छड़ी गै वाह वाह होंदी रवे, ते बंदा आपूं उतरी जंदा। एह् जीव ऐ ना, एह् मिंटा च उतरी जंदा। 4 दिन दी जै जैकार होवे ते इसी उतरदे टैम निं लगदा। पर एह् ऐ कि माड़े माड़े त्रप्पड़ बजदे रौह्न, फिर पैरें पर आई जंदा। भगवान डिग्गन निं दिंदा भगत गी। उद्धरा बल्ले बल्ले होआ दी ही, उद्धरा पंडे भड़की गे। कांसी च बरोध शुरू होई गेआ कबीर दा। आखन लगे, "जुलाहें दा लड़का होइयै ते इन्न सानू पुच्छे बगैरा दान कि'यां कीता? दान दे हकदार अस आं, क्योंकि अस पंडे आं, तीर्थ परोह्त आं। पैह्ले लोकें तीर्थ परोह्तें गी दान करदे, इन्न सानू दान निं कीता, इन्न सानू पुच्छे बगैरा दान कीता।" जां ते इसी आखने आं कांसी छोड़ियै बाहर होई जा, ते जां फिर ओह्दे कोलू डबल दान सानू देवे। सारे पंडे आइयै कबीर गी बरोध करने वास्ते, जिसले कबीर गी बरोध करन आए, ते मां ने दिक्खेआ, मेरा बच्चा निक्का जेहा ऐ, एह् सारे पंडे भड़की गे न, इंदी बाकफी बी बड़ी ऐ, मिगी ते मेरे पुत्तरा गी कौन जाना दा, ऐसा निं होवे मेरे पुत्तरा गी मारन। मां ने अपना पुत्तर कबीर छपाली ओड़ेआ, उसी कुतै कमांदा दे बिच छपाली आई। ते कबीर गी कमांदा बिच मां छपाली आई, ते कबीर कमांदा च बेहियै सीताराम, सीताराम, सीताराम। सो मता मजा बज्झी गेआ। पंडे परोह्त आइयै आखन लगे, "कबीर बाहर निकल, तू कौन होया सानू पुच्छे बगैरा दान देने आह्ला? पैह्ले दान दे हकदार अस आं, जां ते सानू डबल दान दे, जे लोकें गी 10-10 किलो दित्ता, राशन ते 10-10 मीटर कपड़ा दित्ता ते सानू 20-20 मीटर दे ते 20-20 किलो राशन दे, नेईं ते कांसी छोड़ियै बाहर होई जा, क्योंकि कांसी दे पंडे परोह्त अस आं। ते महाराज जी, जिसलै कबीर दी निंदेआ होन लगी, कबीर गी गालियां पौन लगियां, ते कबीर ते घर है गै नेईं ही, मां ने सपाली ओड़े दा हा, ओह् ते कमांदा च बेहियै राम राम जप्पा दा हा। इन्ने चिरा गी राम आई गेआ कबीर बनियै। राम ने कबीर दा चोला पाया ते आई गेआ। पंडे जेह्ड़े खड़ोते दे आखन लगे, "दस्सो महाराज जी, मी कबीर आं, दस्सो केह् गल्ल होई ऐ?" आखन लगे, "जां डबल राशन सानू दे ते डबल कपड़ा दे, ते नेईं ते कांसी छोड़ियै बाहर होई जा।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नेईं।" भगवान गै कबीर बनियै आई गेआ, पंडें गी खु'ल्ला दान देआ दा, खु'ल्ला राशन देआ दा। ओह् जेह्ड़े पंडे बरोध करा दे हे, ओह् बी जै जैकार करन लगी पे। गल्ल ते महाराज लैने दी ही, स्यापे ते लैने दे। जेह्दा बोलदा ओह्दे मूंहा च माड़ा जेहा गाला पाई ओड़ो ते चुप्प होई जंदा, नेईं पाओ ते ओह् भौंकन लगी पौंदा। भगवान ने खु'ल्ले हत्थें उ'नेंगी बी दित्ता। जिसलै उ'नेंगी बी खु'ल्ला दित्ता ते महाराज जी सारे कबीर दी जै जैकार होई ना, जिसलै बड़ी प्रशंसा, बड़ी वाह वाह होन लगी पेई, ते फिर ऐसा होया महाराज जी, जेह्दा कोई मुड़ा बमार होना, उन्नू फड़ियै कबीर कोल लेई आना। कबीर ने माड़ा जेहा राम आखना ते बच्चा ठीक होई जाना। जेह्ड़ा कोई बुड्ढा बमार होना, लोकें कबीर कोल लेई आना, कबीर ने राम आखेआ ते बुड्ढा बी चलन लगी पौना। लै भई, फांडे आह्ला कम्म शुरू होई। लैनां लग्गन लगी पेइयां कबीर दे घर। कबीर ने सोचेआ, "भला स्यापा बनी गेआ मेरा लेई, मी ते राम राम जपन आया हा, पैह्ले खरा हा, मेरे कोल कुछ नहीं ते कोई लागै नहीं औंदा, कोई चार मालां फेरी लैंदा हा, लेकिन जदुआं दी वाह वाह होआ दी, प्रशंसा होआ दी, अदुआं दा मिगी राम जपने दा मौका गै नहीं मिला दा।" ते जेह्ड़े संत होंदे ना, सो कल्ले मस्त रौंह्दे, बद्ध कमाई करी लैंदे। आखदे उस्सा समें जिसलै बड़ी वाह वाह कबीर दी होन लगी पेई ते कबीर कोलू राम जपना बी बंद होई गेआ। कबीर ने सोचेआ, "चलो हुन थोह्ड़ी जेही वाह वाह ज्यादा होआ दी ऐ, हुन चलो थोह्ड़ी जेही अपनी निंदेआ करवाई लैचे।" निंदक नेड़े राखिए, आंगन कुटी बना। कबीर आखा दे, निंदेआ थोह्ड़ी जेही करवाई लैचे, जेह्ड़े पाप न ओह् धुची जान। कबीर ने केह् कीता? जेह्ड़ी कांसी दी मशहूर वैश्या है ना, जेह्ड़ी मशहूर वैश्या, जिदा कांसी च नां चलदा, कबीर ओह्दे घर गेआ राती मौकी, आखन लगा, "माता, मी तेरा बच्चा ते तू मेरी मां, जो मी आखगा ओह् करगी मां, मिगी बचाने वास्ते। अपने पुत्तर गी मी, तू मां आखेआ तुगी, मी तेरा पुत्तर आं। ते मां पुत्तरा लेई बड़ा कुछ करदी ऐ, अपने पुत्तरा गी बचागी, पैह्ले वचन दे।" उन्न आखेआ, "बोल, केह् करना?" उन्न आखेआ, "मां, कल रथ दी सुआरी उप्पर मेरे कन्नै तूं बौह्ना ते पूरी कांसी दे विच फिरना। इक बोतल रंगा दी भरी लैनी ते तूं मिगी बोतल पलैंदे जाना गलासा च पाई पाई, कि जेह्ड़े लोक प्रशंसा करै दे न, मेरी निंदेआ करन, ते जो तुगी चाहिदा होग, मी देई ओड़ङ।" महाराज मन्नियै ही ओह्। दूए दिन कबीर उस वैश्या कन्नै, कंजरी कन्नै रथा पर बेही, ओह् मशहूर कंजरी ही, ते ओह् कंजरी बोतल रंगा दी भरी दी, रूह अफजे दी भरी दी, गलासा च पाई पाइयै ते कबीर गी पलैंदी जा दी। लोक दिखदे जा दे, लोक आखा दे, "ओहो, मगरा धड़िया ऐ ते नीच जाति दा ना, ओह् दिक्ख कंजरी कन्नै, इ'नें केह् राम जपना, ओह् दिक्ख लै वैश्या रक्खी लेई आ उन्न, ओह् दिक्खी लै शराब बी पीन लगी पेआ ई, ओह् दिक्खी लै एह् बी पीन लगी पेआ ई।" महाराज, लगी कबीर दी निंदेआ होन, लगी कबीर दी निंदेआ की होनी? कबीर दे कन्नै लोक कबीर दे गुरु दी निंदेआ करन लगे। के गुरु ने इसी शिक्षा दित्ती? जिसलै गुरु दी निंदेआ होन लगी ते साधुएं जाइयै रामानंद गी सनाया। गुरु जी, भला चेला बनाया उन्नै ते गुरु दा बी नक्क बढाई ओड़ेआ ते संतें दा बी नक्क बढाई ओड़ेआ। महाराज जी, ओह् जेह्ड़ी मशहूर वैश्या ओह्दे कन्नै फिरदा ई बजारें दे बिच, ते ओह् उसी पलैंदी ऐ, एह् ऐ, वो ऐ। गुरु रामानंद आखन लगा, मेरा कबीर, ऐसा कदें नहीं होई सकदा। मिगी 100% यकीन ऐ कि मेरे कबीर दी कोई लीला होई सकदी ऐ, मेरा कबीर ऐसा नहीं होई सकदा। चलो बुलाओ मेरे कबीर गी मेरे कोल, मी डांटना। जिसलै गुरु रामानंद गे ते कबीर गी आखन लगे, "ओ कबीरा, एह् केह् करा दा?" उन्नै आखेआ, "गुरु जी, केह् करा दा? एह् जेह्ड़ी बाह्-बाह् प्रशंसा मेरी होआ दी ना, एह्दे कोलू खलासी करा दा गुरु जी। एह् जेह्ड़ी बाह्-बाह् प्रशंसा मती ऐ, बंदे गी डोबी ओड़दी ऐ गुरु जी। एह् मिगी भजन निं करन देआ दी।" आखदे 40,000 कबीर दा शिष्य, उंदे च 40 शिष्य कबीर दे बादशाह, राजे। लेकिन कबीर ने सारी उम्र कपड़ा बुनियै गुजारा कीता, कपड़ा बुनना नहीं छोड़ेआ। ओह्दे बिच साधु सेवा भी करनी ते अपना गुजारा भी करना। जिसलै गुरु रामानंद गी कबीर ने सनाया इ'यां इ'यां गल्ल ऐ, ते गुरु रामानंद ने आखेआ, "कबीर, खरा कीता तू, खरा कीता। इस लोकें दी वाह-वाह कोलू बचने लेई बंदे ने भजन जरूरी। जेह्ड़ी एह् मती वाह-वाह, मती प्रशंसा ऐ, भजन नहीं करने। पक्की गल्ल।" तुस दिक्खेओ, जिदी बी बड़ी ज्यादा वाह-वाह होन लगी पौंदी, उ'ऐ डिग्गी पौंदी, उ'ऐ डिग्गी पौंदा महाराज। तां संत जेह्ड़े वाह-वाह कोलू डरदे, प्रशंसा कोलू डरदे। संत आखदे, "परमात्मा, असेंगी एह् निं चाहिदी, असेंगी तेरा प्यार चाहिदा, असेंगी तेरी भक्ति चाहिदी, असेंगी तेरा नाम चाहिदा।" मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई। कोई, अपना में बना लो। तेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल। हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल राधे, जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। कब तक हो शाम प्यारी, मन को रखूं मैं मारी। कब तक हो शाम प्यारी, मन को रखूं मैं मारी। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे जय हो। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद, बोलो स्वामी। राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे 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 गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। शंकर भगवान जय। गंगा मैया की जय। नारायण हरि। तो मैं सना दा हा, भगवान दे इक भगत होए विदुर जी, जेह्दे घर भगवान ने केले दे छिलके ते साग खादा। अस बड़ा शैल भगवान गी भोग लान्ने आं बदामें दे, काजुएं दे, पर साढ़ा खंदा नेईं, है ना? सेब कट्टी कट्टी रक्खने आं, केले रक्खने आं। लेकिन विदुर दे घर जाइयै आपूं आखा दा ऐ, "मिगी भुक्ख लग्गी दी।" इ'यै लेआ प्यार होआ। गल्ल ते प्यार दी ऐ महाराज जी। अस बी बथेरियां थालियां सजाई सजाई ओह्दे अग्गें रक्खनियां, पर ओह् खंदा गै नेईं। ते विदुर दे घर जाई जाई आखदा, "मिगी भुक्ख लग्गी दी, छिलके गै देओ, साग गै देओ।" भगवान भाव खंदे न महाराज। जेह्ड़ी चीज अस भगवान दे अग्गें धरने आं, किस भाव कन्नै धरा दे आं, बस ओह् खाई लैना भगवान। चीज असें खानी ऐ ते ओह्दे च भाव भगवान ने खाना। नारायण हरि। विदुर जेह्ड़ा प्रधानमंत्री, प्रधानमंत्री दी नौकरी केड्डी बड्डी होंदी, छोड़ी ओड़ी, इक मिंट च छोड़ी ओड़ी। भगवान दी भक्ति अग्गें कुछ भी बड्डा नहीं। कैली छोड़ी प्रधानमंत्री दी नौकरी? विदुर प्रधानमंत्री ही। इक दिन राजे धृतराष्ट्र गी आखन लगा, "राजा, तेरे 100 पुत्तर न, पर उंदे बिच जे तू एह् जेह्ड़ा बड्डा पुत्तर दुर्योधन ऐ, इसी देश निकाला देई ओड़े ना, ते तेरे 99 पुत्तर बची जान, ते पूरा खानदान बची जाए, पूरा कुल बची जाए।" इक घरा बिच गंदा बंदा होवे ते साढ़े शास्त्र आखदे ओह्दा त्याग करने कन्नै घर बची जंदा। इक बंदे दा त्याग कन्नै अगर घर पूरा बचा दा ते बचाई लैना। ते ग्रां दे बिच, पिंडा दे बिच इक घर गंदा होवे ते उस घरा दा त्याग करी ओड़ना, चलो पिंड बची जंदा। विदुर ने एह् गल्ल आखी राजे गी, मंत्री प्रधान सलाहकार हा, आखन लगा, "जे तू बड्डा पुत्तर घरा कड्ढी ओड़े, क्योंकि गंदा ऐ, दुष्ट बंदा ऐ, ते तेरे 100 पुत्तर बची जा, एह् कलह खत्म होई जाए, पूरा घर बची जंदा, खानदान बची जंदा, इक पुत्तर दा त्याग करने कन्नै।" अजे विदुर राजे गी एह्कड़ी सलाह देआ दा हा, क्योंकि विदुर संत, संत बंदा जेह्ड़ा होंदा, ओह् सलाह शैल गै दिंदा। उद्धरा पिच्छुं आई गेआ कुतै दुर्योधन, उ'न्न सुनी लेआ। उ'न्न आखेआ, "ओ चाचा, साढ़े घरा दे टुकड़े खाइयै ते साढ़ी निंदेआ करा दा। साढ़े टुकड़े खाइयै ते निंदेआ बी साढ़ी। साढ़े टुकड़ें पर तूं पला दा ते निंदेआ बी साढ़ी करा दा।" इन्नी गल्ल दुर्योधन ने आखी। "चाचा, साढ़े टुकड़े खाइयै ते निंदेआ बी साढ़ी।" भरी सभा लग्गी दी ही, सभा दे बिच इन्नी गल्ल दुर्योधन ने विदुर गी आखी। चाचा बी लगदा हा ते प्रधानमंत्री बी ऐ, सलाहकार बी राजे दा ऐ। सभा लग्गी दी ही, विदुर गी शर्म मसूस होई कि कल्ला दा छोकरा जिसी मी हत्थें खडाए दा, जिसी मी हत्थें पाले दा, इस सभा च मेरी बेइज्जती करी। ते जिनें घरें बिच बजुर्गें दियां बेइज्जतियां होन, ओह् घर तबाह होंदे देर हैनी लगदी, ओह् घर खत्म होई जंदे। जिनें घरें बिच एह् गल्लां होन लगी पौन, "ओ बुड्ढेओ, तुसेंगी पता निं, तुस बुड्ढे होई गेदे ओ, समझी लैओ, घर हून तबाह होने आह्ले न।" राम दी सभा बिच बुड्ढें दी कदर ऐ। ते कंस ते दुर्योधन दी सभा बिच बुड्ढे जेह्ड़े, उ'नेंगी ते बोलन गै नेईं दिंदे, तां गै तबाह होए। विदुर ने बेइज्जती मसूस कीती कि इक पासे मिगी प्रधानमंत्री बनाए दा ते मिगी बोलने दा हक गै नेईं, मिगी सलाह देने दा हक बी नेईं, मेरी बेइज्जती होई। विदुर ने उस समें सोचेआ, ऐसियें बेइज्जतियें कोलू बेहतर ऐ कि नौकरी करनी ते बंसी आह्ले दी करनी। अज्ज दे बाद च नौकरी करनी ते मुरली आह्ले दी करनी। हून इस संसार दी नौकरी नहीं करनी। जिसलै बेइज्जतियां होन लगी पौन ते फिर भगवान दी शरण च चली जाओ। भगवान चांह्दा ऐ कि हून आई जा मेरे आह्ले पासै। कथा औंदी ऐ भी दशरथ दा मुकुट टेढ़ा होया ते उन्न उस्सा दिन निर्णय लेई लेआ भी हून राम गी राज देई ओड़चै। मुकुट टेढ़ा होया। मुकुट टेढ़ा केह् होंदा भला? कि जिसलै समझी लैना घरा बिच हून बच्चे साढ़े कोलू स्याने होई गे न, बच्चे समझदार न, ते फिर मता बिच कुड़-कुड़ नहीं करना, फिर चुप रौह्ना। ऐवें बेइज्जती होई जंदी घरा च कुतै। जिसलै बच्चे एह् गल्ल आखन, "बुड्ढेआ, तुगी पता निं," ते चुप रौह्ना। आखदे, "इक चुप ते सौ सुख।" पर आखदे उस्सै समें विदुर ने सोचेआ कि हून इस घरा बिच रौह्ना ठीक निं ऐ। केह् करनी ऐ नौकरी ते केह् करनी तनखाह्? जे इज्जत गै नेईं ते तनखाह् नौकरी केह् करनी? हून नौकरी करङ ते बंसी आह्ले दी करङ। सुनेओ कथा, बड़ी शैल कथा। जिस कथा कन्नै मुरली आह्ले दा संबंध होवे, ओह् कथा शैल होंदी। विदुर ने उस्सा दिन अपना मुकुट तुआरेआ, अपने अस्त्र शस्त्र छोड़े, प्रधानमंत्री आह्ले कपड़े तुआरे, लक्क धोती पाई, साधु दा वेश बनाई, मत्था टेकेआ ड्यौढी गी, चली पे। बड़े जने रोकेआ, "मड़ा कुत्थै जा दा? कुत्थू खागा? कुत्थै रौह्गा?" उन्न आखेआ, "जेह्दे नांऽ पर पैर पुट्टेआ ना, हून आपे मेरा बंदोबस्त ओह् कर। जेह्दे नांऽ पर निकली पेआ ना, ओह् कदें कुसै गी धोखा निं दिंदा।" ओह् कु'न ऐ? मुरली आह्ला। कुछ बी निं लेइयै गेआ, खाल्ली हत्थ। कोई पैसा निं लेइयै गेआ, कोई कक्ख निं लेइयै गेआ। विदुर घरा निकली पेआ, विदुरानी गी कन्नै लेआ, अपनी घरआह्ली गी कन्नै लेआ, चली पेआ भगवान दे भरोसे। छोड़ी ओड़ी डोर उस राम दे उप्पर। असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लाणगे, पार लाणगे नी बेड़ा। तुस निं पार लाणगे। तुस निं बोला करो, तुसें बिल्कुल निं बोलना। जे राम राम बोलो ते थुआड़ा कल्याण होई जाना। पर बरत ते कल हा, तुसें अज्ज रक्खी ओड़े दा। मैं सना। ओ सानू किसे दियां नेईं लोड़ां, आपे बेड़ा पार। सानू किसे दियां नेईं लोड़ां, आपे बेड़ा पार लाणगे। असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लाणगे। ए पार लाणगे नी बेड़ा, पार लाणगे। ए पार लाणगे नी बेड़ा पार लाणगे। विदुर चली पे घरा, अपनी घरआह्ली गी लेआ, शरीर बी बुड्ढा होई गेदा हा, शरीर बी वृद्ध होई चुके दा। गुरु द्रोणाचार्य ने भीष्म पितामह ने राजे धृतराष्ट्र गी समझाया, राजा रोकी लै विदुर गी। कैली? होई सकदा विदुर संत ऐ, एह्दे पुन्न कन्नै एह् हस्तिनापुर बचा दा होऐ। इक बंदे दा पुन्न होंदा जेह्दे कन्नै घर खड़ोते दा होंदा ते ग्रां खड़ोते दा होंदा। जिस घरा बिच पुण्य आत्मा निकली जा ते समझ लैओ सभा खत्म। भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य बथेरे टटेआए, राजा रोकी लै विदुर गी, एह्दे पिच्छे खरे अस सारे बचा दे होचै, एह्दे पुन्न कन्नै खरे सारे बचा दे होचै। जिस दिन विदुर चली गेआ उस दिन एह् सभा खत्म होई जानी, क्योंकि संती है। जित्थे संत दा नरादर होवे, ओह् सभा खत्म होई जंदी। पर कुसै गी समझ नहीं आई, चली गेआ विदुर। अपनी बुड्ढी गी कन्नै लेआ, बुड्ढा होई गेदा हा बेचारा, कोल कोई पैसा नहीं। विदुरानी गी कन्नै लेआ ते दूर उठी गेआ गंगा दे किनारे। गंगा दे किनारे इ'यै लेआ जंगल हा। दौनें बुड्ढी बुड्ढे ने इक कक्खें दी कुल्ली पाई लेई। कुत्थे प्रधानमंत्री ते कुत्थे कुल्ली। हुन भजन करना मालक दा, बराग होई गेआ महाराज। खरे भगवान ने गै कढाया होवे, उसी बचाना हा, ते जे घर औंदा ते खरे जि'यां बाकी मरे दे ओह्दे आह्ला बी कम्म होई जंदा। बचेआ ते विदुर गै हे, बाकी आह्ले ते पीसी गे हे सारे। क्योंकि भगवान ने उसी बक्खरा करी ओड़ेआ, परे करी ओड़ेआ, गंदा चों बाहर कड्ढी ओड़ेआ भगवान ने अपने भगत। थोड़ी आवाज दे। महाराज जी, गंगा दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई लेई। बस दो जने कृष्ण, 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 सारी दिन कम्म गै कोई। कृष्ण, कृष्ण जपदे, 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 जपदे मता चिर होई, शरीर सुक्की गेआ, हड्ड रेही गे बस। साग पत्ता त्रोड़ियै खाई लैना ते भजन करना। कुसै कन्नै मिलना छोड़ी ओड़ेआ, कुसै कन्नै बोलना छोड़ी ओड़ेआ, कुसै गी अपना ड्रैस गै नेईं दित्ता। ते कुत्थै जा? किन्ना सुख, राजें दा प्रधानमंत्री, ते कुत्थै साग पत्ता खाइयै गुजारा करा दे दोए जी। मता चिर होई गेआ तप करदे करदे, करदे करदे, जिसलै शरीर सुक्की गेआ, ते इक दिन विदुर गंगा स्नान करन जा दा हा, कुसै ने गल्ल लाई। उन्न आखेआ, "विदुर, सारी दिन बंसी आह्ला, बंसी आह्ला, बंसी आह्ला, बंसी आह्ला करदा रौह्ना, कदें बंसी आह्ला तेरे घर आया? मजा ते तां जे बंसी आह्ला तेरे घर आए।" बंसी आह्ला अज्ज दुर्योधन दे घर जा दा। अज्ज दिक्खने आं तेरे घर औंदा कि नेईं औंदा। सारी दिन तूं बंसी आह्ला, मुरली आह्ला, मुरली आह्ला गांदा रौह्ना। अज्ज दिक्खने आं मुरली आह्ला तेरे बेह्ड़े औंदा कि नेईं औंदा। अज्ज बंसी आह्ला दुर्योधन दे मैह्लें च जा दा ई, इद्धरें लंघना ई तेरे बूहे च। दिक्खने आं तेरे घर औंदा कि नेईं औंदा। ते जिस दा प्यार भगवान कन्नै होवे, जिदा आसरा गै भगवान होवे, जिन्न सारी डोर गै ओह्दे उप्पर छोड़ी ओड़ी दी होवे, जिदा रिश्तेदार गै भगवान होवे, इक्को आसरा हा मुरली आह्ले। जिसलै कुसै ने ताना मारेआ, गल्ल लाई, ते विदुर घर जंदा स्नान करियै, जित्थै भगवान दी पूजा करदा है ना, जित्थै मुरली आह्ले दा फोटो लाए दा है पूजा रूम, उत्थै बेहियै विदुर छम छम रोआ दा, छम छम रोआ। की? कि उद्धरा शरीर बुड्ढा होई गेआ, उद्धरा शरीर वृद्ध, उद्धरा खाने गी घर कक्ख नहीं। विदुर रोआ, जिसलै विदुर रोआ दा हा, ते विदुर रानी ने विदुर गी रोंदे दिक्खेआ। रोआ दा की? भगवान दी याद आवा दी। ते भगत गी जिसलै भगवान दी याद आंदी ना, फिर ओह् रोंदा बी ऐ। ते भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसका मैं कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ, और जो मेरे लिए रोता है, जन्म जन्म दे पाप ओह्दे अत्थरुएं राहें धुचियै बाहर आई जंदे।" जेह्ड़ा भगवान लेई रोना, ओह् अत्थरू बी ठंडे होंदे। किन्ने बारी ध्याड़ी दा रोंदा हा, चोरी रोंदा हा, पर उस दिन विदुर सामने रोआ। कुसा ने गल्ल लाई दी ही, "दिक्खने आं तेरा मुरली आह्ला तेरे घर औंदा कि नेईं औंदा। तेरी गली बिच्चों लंघना ऐ, दुर्योधन दे घर जा दा, अज्ज दिक्खने आं तेरे बेह्ड़े बड़दा कि नेईं बड़दा। सारी दिन तुस दोए बुड्ढी बुड्ढा मुरली आह्ला, मुरली आह्ला करदे रौंह्दे ओ।" जिसलै विदुर रानी ने अपने पति गी रोंदे दिक्खेआ ते रोआ दा किस लेई? भगवान गी याद आवा दी, बंसी आह्ले दी याद आवा दी। विदुर रानी पुछदी, "महाराज, तुस की रोआ दे?" "कि अस गरीब आं, इस करियै रोआ दे कि अस गरीब आं।" विदुर आखा दा, "इस करियै नहीं रोआ दा कि मैं गरीब आं, इस करियै रोआ दा कि अज्ज मिगी मुरली आह्ले दी बड़ी याद आवा दी ऐ। बड़ा चिर होया उस बंसी आह्ले गी दिक्खे दे।" अज्ज मी गंगा स्नान करन जा दा हा, कुसै ने मिगी गल्ल लाई कि तेरा मुरली आह्ला अज्ज तेरे बूहे चों लंघना ऐ। दुर्योधन दे घर जा दा ऐ, दिक्खने अज्ज विदुर तेरे घर बंसी आह्ला औंदा कि नेईं औंदा। सारी दिन तू बंसी आह्ला, बंसी आह्ला करना, अज्ज दिक्खने आं तेरे घर औंदा कि नेईं औंदा। ते इस करियै रोआ दा। अग्गें दुनिया ताने मारदी ऐ, जे ओह् साढ़े घर नेईं आया ते मी लोकें गी केह् मूंह दस्सना। इस करियै मी रोआ दा कि जे ओह् मेरे घर आइयै गेआ ते मी उसी खलां केह्? आपूं ते साग पत्ता खाइयै गुजारा करी लैन्ने आं, पर भगवान गी केह् भोग लागे अस? है गै नेईं कक्ख बी घर। नेईं गै होना ते बेचारी सिलके खला दी, नेईं गै होना ते साग खला दी। जे बंसी आह्ला आई गेआ ते उसी मी केह् खलांग? गरीबी, गरीबी बंदे गी बिचले बाड़ी ओड़दी। जे मेरा मुरली आह्ला आया ते में उसी बठांग कुत्थै? निक्की जेही कुल्ली ही। मेरा बंसी आह्ले दे कन्नै 100-50 साधु बी औना, कुत्थै बठागे अस? ते केह् आखा दी? जिसलै अपने पति गी रोंदे दिक्खेआ ते आपूं बी रोन लगी पेई। फट्टी दी साड़ी लग्गी दी, इक साड़ी घसी दी, फट्टी दी, फट्टी दी साड़ी लग्गी दी, आपूं बी रोन लगी पेई। फिर सोचदी, केह् आखदी? आखदी, "में सुने दा ऐ कि बंसी आह्ला गरीबें दे यार ऐ, दुखियें दा यार ऐ, बेसहारें दा सहारा ऐ। दोए पति पत्नी भगवान दे फोटो अग्गें बेहियै आखा दे, "बंसी आह्लेआ, अज्ज तुगी रब्ब तां मनगे जे अज्ज तू बिदुर दे घर साग खाएगा।" क्योंकि आपूं बी बेचारे साग गै खंदे, है गै नेईं घर कक्ख बी। "मुरली आह्लेआ, अज्ज तुगी रब्ब तां मनचै जे अज्ज तू बिदुर दी कुटिया दे बिच आवें।" अपने घर बेहियै आखी आ दे। खरे किन्ना सच्चा मन, खरे किन्ना निर्मल मन है, जिदी आवाज भगवान कोल पुज्जी गेई। दोए भगवान अग्गें बेहियै बुड्ढी बुड्ढा आखा दे न, उद्धरा वृद्ध शरीर होई गेदा ऐ, उद्धरा गरीबी ऐ। अज्ज तुगी बंसी आह्ला तां रब्ब तां मनगे जे तू अज्ज साढ़े गरीबें दे घर आगा, साढ़े घर आनियै साग खागा, तां तुगी भगवान मनगे। कोई सहारा नहीं, इक्को सहारा भगवान। अज्ज बिदुर दा मन नहीं लग्गा दा। कदे अंदर जंदा, कदे बाहर फराटियां मारदा, की कि कुतै बंसी आह्ला लंघी नहीं जाए। अग्गे भजन च मन लगदा हा, अज्ज बिदुर कोलू भजना नहीं होआ दा, अंदर बाहर, अंदर बाहर फिरी आ दा। घरा आह्ली आखा दी, "महाराज, अग्गे तुस भजन करदे हे, अज्ज भजन च की नहीं बवा दे?" आखा दा, "में इस करियै नहीं बवा दा, कुतै भगवान लंघी नहीं जाए। चलो, जे नेईं घर आग ते ओह्दे दर्शन करी लैगे। अज्ज मेरा मन नहीं लग्गा दा भजन च, क्यों? अज्ज मेरे मुरली आह्ले ने औना ऐ, अज्ज मेरे बंसी आह्ले ने औना ऐ।" कुतै लंघी नहीं जाए। दुर्योधन ने केह् कीता? उस रस्ते भगवान गी औन गै नहीं दित्ता जिस रस्ते बिदुर दी कुटिया हा। पैसें आह्ला हा भाई, भगवान गी दूए रस्ते लेई जाओ घर। बैंड बाजे ढोल कीते दे। बिदुर गी दे घर उन्न जान गै नहीं दित्ता, दूए रस्ते च लेई गेआ भगवान गी अपने मैह्लें दे विच। जिसलै विदुर भगवान चली गे दुर्योधन दे मैह्लें च, दुर्योधन ने बैंड बाजे ढोल कीते ते बड़ा स्वागत कीता भगवान दा। दुर्योधन आखा दा, "प्रभु, मी दिक्खो, थुआड़े लेई किन्ना सोह्ना मैह्ल सजाए दा।" पर अंदर प्यार नहीं, सिर्फ लोक दिखावा। प्यार नहीं, लोक दिखावा। भगवान आखा दे, "दुर्योधन, तेरे मैह्लें बिच मेरा दम घटोआ दा ऐ, तेरे मैह्लें च नहीं मैं रेही सकदा, मेरा दम घटोआ दा तेरे मैह्लें च, मी नहीं तेरे घर रौह्ना।" की नहीं रौह्ना? उद्धर विदुर रोआ दा। फिर दुर्योधन आखा दा, "प्रभु दिक्खो, मी थुआड़े लेई किन्ने छप्पन भोग बनाए दे, किन्ने बधिया लुआई मंगवाए दे, मी किन्नी सोह्नी थुआड़े लेई रुट्टी बनाई दी।" भगवान आखा दा, "विदुर, रुट्टी उत्थे खाद्धी जंदी जित्थे भुक्ख लग्गी दी होवे, भुक्ख मिगी लग्गी दी नहीं ऐ। ते रुट्टी उत्थे खाद्धी जंदी जित्थे प्रेम होवे, प्रेम तेरे अंदर है नहीं।" जिसलै भगवान ने इन्नी गल्ल आखी ना कि ना मी तेरे घर औना ते ना मी तेरे घर रुट्टी खानी, मी ते इक शांति दूत बनियै आए दा। पैह्ले मी सभा च अपना प्रस्ताव रखंग, जे मेरा प्रस्ताव कबूल होग ते मी रुट्टी खांग, नहीं ते मी नहीं खानी। उस्सा समें जिसलै ना दुर्योधन दे मैह्लें च भगवान रेह्, ना ओह्दी रुट्टी खाद्धी, अहंकार हा। अहंकारी बंदा जेह्ड़ा ना, इ'यां लोक दिखावा करा दा होंदा, मूंहा उप्पर बड़ा मिट्ठा होंदा, पिट्ठी पिच्छू निंदेआ करदा। उस्सा मौके दुर्योधन आखन लगा, "मगरा धड़ी है ते ग्वाला ना, मगरा धड़ी है ते चरवाल ना, गवां चारने आह्ला, इसी केह् पता रुट्टी केह्ड़ी शैल होंदी ते केह्ड़ी नेईं शैल होंदी।" उस्सा मौके निंदेआ बी कर लेई। पर इ'यै ले लोक कलयुग च बड़े होंदे। जे उंदी गल्ल मनोवे ते खरा, जे नेईं मनोवे ते निंदेआ बी चंगी करदे। समझी लैना, ओह् दुर्योधन दे वंश दे होंदे। अपनियां गलतियां नहीं दिक्खनियां। जिसलै दुर्योधन दे घर भगवान नेईं रेह्, भीष्म पितामह आइयै आखन लगे, "प्रभु, मेरी कुटिया च चलो, मेरे घर चलो प्रभु, मेरा घर पवित्र करो।" भगवान आखा दे, "मैं तेरे बी नहीं रौह्ना।" तुस इस पापिया दा साथ देआ दे ओ। गुरु द्रोणाचार्य आखा दे, "प्रभु, मेरे घर चलो।" भगवान आखा दा, "मैं तेरे बी नहीं जाना।" सारे गै बारी-बारी आखन लगी पे, "प्रभु, साढ़े चलो, साढ़े चलो।" भगवान आखा दे, "मैं कुसा दे नहीं रौह्ना।" कैली नहीं रौह्ना? ओह् दोए विदुर ते विदुरानी राती सारी रात सुत्ते नहीं, रोंदे रेह्। मुरली आह्लेआ, तुगी रब तां मनगे जे अज्ज विदुर दे घर तू आवें ते विदुर दा साग खावें। विदुर आखा दा, "भलिये लोकें होर ना नहीं आना, क्योंकि अस गरीब आं। दुर्योधन अमीर ऐ, जे ओह् साढ़े घर आया ते अस खलागे केह् उसी, बठागे कुत्थै?" हैनी आना। राती सुत्ते नहीं, सारी रात दोए पति पत्नी कृष्ण दियां गै कथां करदे न। ते जिनें घरें भगवान दियां कथां होन, उत्थे भगवान औंदे। जित्थे निंदेआ होवे, उत्थे भगवान नहीं औंदे। सुत्ते नहीं, बस कथा गै करी जा दे कृष्ण दी। ते बेचारा आखा दा, "जे नेईं आया ते लोक केह् आखङन?" घर आह्ली आखा दी, "नेईं महाराज जी, ओह् भगवान, भगवान गरीबें दे औंदा ऐ, जरूर आ, मेरी आत्मा मन्ना दी ऐ।" विदुरानी आखा दी, "मेरी आत्मा आखा दी ऐ, बंसी आह्ला जरूर साढ़े गरीबें दे घर आ, क्योंकि ओह् भगवान, ओह् मनुक्ख नेईं, क्योंकि ओह् गरीबें दा यार ऐ।" जिसलै भगवान सारे आखा दे, "साढ़े आओ, साढ़े आओ," भगवान आखा दे, "मैं कुसा दे नहीं जाना।" ते फिर भगवान ने पुच्छेआ, उस सभा दे बिच उन्न आखेआ, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" ते विदुर गी धक्के मारियै कड्ढी ओड़े दा। विदुर गी दुर्योधन ने धक्के मारियै कड्ढे दा, भरी सभा च बेइज्जती करियै कड्ढे दा। धक्के मारियै बेइज्जती करियै कड्ढे दा हा विदुर गी। अदुआं दा विदुर बेचारा सप्पी सप्पियै रौंह्दा हा, इन्नी बेइज्जती होई दी ओह्दी। भगवान पुच्छा दे, आखा दे, "मेरा विदुर कुत्थै ऐ? विदुर की निं लब्भा दा ऐ? सारे लब्भा दे, मेरा विदुर कुत्थै ऐ?" ते ओह् दोए पति पत्नी घर रोआ दे हे, गरीब हन बेचारे, भगवान दे फोटो अग्गें बेहियै रोआ दे। ओह् भगवान गी याद करा दे, भगवान बी सारें गी पुच्छा दा, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" सारे मुंडियां नींदियां सुट्टी ओड़ियां, क्योंकि सारें गी पता हा कि विदुर गी धक्के मारे हे ते कड्ढी ओड़ेआ दुर्योधन। केह् दस्सन कुत्थै ऐ? धन्य है विदुर, जिदा नां भगवान लै। मैं विदुर दे घर जाना ऐ, मिगी विदुर दा घर दस्सो कुत्थै ऐ। ते विदुर बेचारा गंगा दे किनारे इक झोंपड़ी च रौंह्दा। भगवान विदुर दा घर पुछदे पुछदे आई गे, पुछदे पुछदे आवा दे विदुर दा घर। राती दे 12 बज्जी गेदे। अग्गें ओह् दोए जी सुत्ते दे हन, जागा दे, कृष्ण कृष्ण करा दे। राती दे 12 बजे भगवान ने विदुर दा दरवाजा खड़काया। जियां राती 12 बजे दरवाजा खड़काया ना, अग्गें दोए बैठे दे हे, इ'यै चर्चा करा दे हे, "बंसी आह्ला जरूर औग।" जिसलै दरवाजा खड़केआ राती 12 बजे, ते विदुर आखना, "भलिये लोके, दरवाजा खोल, मेरा मुरली आह्ला आई गेआ। दरवाजा खोल, मेरा बंसी आह्ला आई गेआ।" ते विदुरानी दे शरीर उप्पर उसलै कपड़ा नहीं, इन्नी गरीबी, नग्न, शरीर उप्पर कपड़ा नहीं। आखा दा, "मेरा मुरली आह्ला आई गेआ, दरवाजा खोल।" इन्नी खुश होई, इन्नी खुश होई, एह् बी होश नहीं रेही कि मेरे शरीर उप्पर वस्त्र नहीं है। दौड़दी दरवाजा खोलदी ऐ, जिसलै दरवाजा खोलदी ते सामने मुरली आह्ला खड़ोते दा, सामने बंसी आह्ला खड़ोते दा। भगवान ने दिक्खेआ, सुध बुध गै नहीं है, होश गै नहीं है। भगवान ने अपना पितंबर सुट्टेआ, विदुरानी गी खट्टेआ। जिसलै सामने मुरली आह्ले गी दिखदे, विदुर ते विदुरानी दोए भगवान दे चरणें पर सिर रक्खियै रोन लगी पौंदे। अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोई ओड़े। विदुर दी अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे, भगवान दे चरणें पर पवा दे, और भगवान दी अक्खियें च अत्थरू बगा दे, विदुर दे सिरा पर पवा दे। भगवान भी रोआ दे। क्यों? कि विदुर दी फट्टी दी धोती दिक्खियै, विदुर दी कुल्ली दिक्खियै। जिसलै विदुर आखा दा, "प्रभु, सच तुस मेरे गरीब दे घर आए दे ओ प्रभु, सच आए दे ओ प्रभु, मैं सपना ते नहीं दिक्खा दा कि मेरा मुरली आह्ला मेरे गरीब दी कुल्ली च आए दा ऐ, मैं सपना ते नहीं दिक्खा दा भगवान, तुस मेरे गरीब दे घर आए दे ओ भगवान।" विश्वास नहीं होआ दा कि भगवान मेरे घर आए दा। भगवान आखा दे, "विदुर, मैं आए दा, मिगी बठा हां।" हुन बठाए कुत्थै बेचारा, निक्की जेही झोंपड़ी ऐ, बठाए कुत्थै? अंदर फूड़ी डाही, भगवान गी झोंपड़ी च बठाया, ख'ल्ल बठाया, है गै नहीं बेचारे कोल। पर प्रेम बड़ा, बड़ा प्रेम। अपने आप अक्खियें च पंडाले बगा दे महाराज। छम छम अत्थरू बगी जा। गरीबी आए दा कु'न ऐ? द्वारकाधीश, जिसी बड़े बड़े राजे बी आखा दे साढ़े घर चल, नेईं गेआ, क्योंकि ओह् गरीबें दा यार ऐ। ख'ल्ल बठाया। विदुर आखा दा, प्रभु, भगवान आखा दे, विदुर, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी, दस्सो। राती दे 12 बजे भगवान विदुर गी आखा दा, विदुर, मिगी भुक्ख लग्गी। विदुर, विदुरानी आखा दा, भलिये लोके, भगवान आए दा ई, रब्ब ई, एह्दे चरण धोई लै, चरण धोई लै, साढ़ा कल्याण होई जाए, साढ़े पितरें दा कल्याण होई जाए। हुन चरण कैह्दे च धोवे बेचारी, चरण कैह्दे च धोवे? दिखदी कोई बर्तना नहीं है। जिसलै दिखदी कोई बर्तन नहीं है चरण धोने वास्ते, बस इ'यां हत्थ करदी ऐ, आखदी, "भगवान, मेरे हत्थें पर चरण रक्खो।" अपने हत्थें पर प्रभु दे चरण रखदी ऐ, छम छम अत्थरू बगदे न, प्रभु दे चरणें पर पौंदे न। क्या आखदी, "भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज तेरे चरण धोने वास्ते बर्तन भी है नहीं प्रभु।" लोक सुन्ने दी परातें च तेरे पैर धोंदे न भगवान। अत्थरुएं कन्नै अपने हत्था च गै चरण धोआ दे। जिसलै भगवान ने आखेआ कि मिगी भुक्ख लग्गी दी, विदुर आखा दा, "भगवान, तुस मजाक ते नहीं करा दे, तुस गरीब दा मजाक ते नहीं लै दे। भगवान, मी सुनेआ कि तुस ते दुर्योधन दे मैह्लें च गेदे हे। दुर्योधन ते राजा, प्रभु, राजे दे घरा तुस भुक्खे कि'यां आई सकदे हो? प्रभु, मेरे गरीब दा तुस मजाक ते नहीं लै दे, तुस ते राजे दे घर गेदे हे।" भगवान आखा दे, "मैं गेदा हा विदुर, ते मैं राजे दे घर कक्ख नहीं खादा। दुर्योधन पापी।" विदुर, मैं उस दुर्योधन दे कि'यां खाई सकना, जिस दुर्योधन ने मेरे विदुर गी धक्के मारियै घरा कड्ढे दा होवे, मेरे भगत गी धक्के मारियै कड्ढे दा होवे, उस दुर्योधन दे घर मैं खां? मैं नहीं खादी ऐ ओह्दे घर। विदुर, मी भुक्ख लगी दी ऐ। दिक्खो, भगवान आखा दे विदुर दे घर, जिसी दुनिया सुन्ने दी थालियें च भोग ला दी ऐ, उस विदुर गी भगवान आखा दे, "मिगी भुक्ख लगी दी।" क्योंकि मना च आखा दे हे ना कदे, "अज्ज भगवान तू साढ़ा साग खाएं ते तुगी तां मनचै।" है गै साग हा घर, ना घर आटा हा ते ना चौल हे, इन्नी गरीबी ही घर। इ'यां बेचारे साग पत्ता त्रोड़ियै घोटियै ते खाई लैंदे हे दोए बुड्ढी बुड्ढा, ते राम राम जपदे हे। आसरा गै राम हा। शरीर सुक्की गेदे, कपड़े फटी गेदे, बस भगवान दा भरोसा ऐ। जिसलै भगवान ने आखेआ, "मिगी भुक्ख लग्गी दी ऐ", चिंता बनी गेई कि हून केह् खलाचै, कुछ नहीं घर ऐ, अद्धी रात ऐ। फिर अपनी पत्नी गी आखदा, "तू भगवान गी गल्ले ला, कुतै बंसी आह्ला चली नहीं जाए।" अंदर दिक्खेआ ते आटा भी है नहीं ते कुछ भी है नहीं। आखदा, "तू भगवान गी गल्ले लाया, कुतै चली नहीं जाए ते मी कुसा दे घरा आटा मंगी आनी।" मी कुसा दे घरा आटा मंगी आना, फिर भगवान गी भोग लानी। पर तू जान नहीं दिया, तू गल्ले लाया। विदुर गी पेंशन मिलदी ही, क्योंकि सारी उम्र नौकरी कीती दी ही ना, सारी उम्र नौकरी कीती दी ही, विदुर गी पेंशन लभदी ही। पेंशन केह् लभदी ही कि दुर्योधन दे घरा द'ऊं रुट्टियें दा आटा लभदा, ओह् बी साधुएं गी बंडी ओड़दे। ओह् पेंशन लग्गी दी। विदुर आखा दा, "तू भगवान गी गल्लें ला, जेह्ड़ी पेंशन कल लैनी ओह् मी अज्ज लेई आना, कल भुक्खे रेही लैगे। कल्ला होंदा आटा मी अज्ज मंगी आना ते बंसी आह्ले गी भोग लाई ओड़गे। कल दोए जने भुक्खे रेही लैगे।" अद्धी राती विदुर चली जंदा ऐ अपनी पेंशन लैन। चली जंदा कुत्थै? दुर्योधन दे मैह्लें च जाइयै आखना भी कल्ला होंदा आटा मिगी अज्ज देई ओड़ो, मी कल निं मंगङ। मेरे घर कोई परौह्ना आई। आपूं आटा मंगन चली गेआ। पिच्छू विदुर रानी ने सोचेआ कुतै बंसी आह्ला चली निं जाया। फटोफट बाह्रा गेई, जंगल चू इक लुंगर लेई आई केले दा, कच्चे केले, कच्चे केले दा लुंगर लेई आई ते भगवान दे अग्गें बेहियै ते सिल्ली सिल्लियै ना कच्चे केले, कन्नै अपने दुख सनांदी जा दी ऐ, कन्नै कन्नै सिलके भगवान गी दिंदी जा दी। घर आह्ले ने आखेआ ना, "तू जान निं देआ, गल्ले लाई रक्खे।" गुठलियां सुट्टदी जा दी, सिलके दिंदी जा दी। भगवान सिलके खाई जा दे ते ओह् खलाई जा दी। उसी एह् होश निं कि मी केह् खला दी आं भगवान गी। इन्ना चाऽ, इन्नी खुशी ऐ कि मेरे गरीबनी दे घर रब्ब आए दा, मेरी गरीबनी दे घर भगवान आए दा। इन्नी खुशी ऐ मना च, इन्ना चाऽ। भगत है ना, जिसलै मता चाऽ बंदे गी होवे ते उसी बी सुध बुध भुल्ली जंदा बंदा। ते लोक चाऽ रिश्तेदारें दा करदे न, भगत चाऽ भगवान दा करदे न। महाराज जी, सिलके खलाई जा दी, गुठलियां सुट्टदी जा दी, गुठलियें दा ढेर लाई ओड़ेआ। जेह्ड़ा खा दा उसी बी होश निं, जेह्ड़ी खला दी उसी बी होश निं। भगवान आखदे, जिस स्हाब कन्नै, जिस भाव कन्नै मेरा भगत मिगी देआ दा होंदा, उस भाव कन्नै मी ओह्दा खा दा होंदा। विदुर राती 12 बजे जिसलै दुर्योधन दे मैह्लें च गेआ ना, अग्गें 100 भ्राऽ बेहियै शराबां पिया दे हे। जुआरी ते अग्गें गै ऐ हे, जुआ खेली दे हे रोज, शराबी सारे हे। अग्गें 100 भ्राऽ शराबां पिया दे हे ते आखा दे हे, "ओह् ग्वाला कुत्थै चली गेआ अद्धी राती? ओह् ग्वाला गेआ कुत्थै?" अग्गें भगवान दी निंदेआ करा दे हे। इन्ने धड़ी विदुर ड्योढ़ी लंघी आया। जियां विदुर आया ना, ते विदुर दुर्योधन गी आखदा, "दुर्योधन, मी सारी उम्र नौकरी कीती दी ऐ, मिगी पेंशन लभदी ऐ, दो रुट्टियें दा आटा। मी कल तेरे कोलों आटा मंगन निं औंग, कल्ला होंदी पेंशन तू मिगी अज्ज देई ओड़। केह् गल्ल?" कि मेरे घर कोई परौह्ना आई गेआ, कोई रिश्तेदार आई गेआ। रिश्तेदार कु'न ऐ? भगवान। ते दुर्योधन आखदा, "कु'न रिश्तेदार आया तेरे घर? ओह् ग्वाला, ओह् जेह्ड़ा चरवाल गवां चारदा, ओह् रिश्तेदार तेरे घर आया?" दुर्योधन ने उस्सै मौके दुशासन गी आखेआ, अपने भ्राएं गी आखेआ, "इसी बुड्ढे गी धक्के मारियै ते घरा कड्ढी ओड़ो, अज्ज दे बाद च एह्दी पेंशन बी बंद। दिक्खने आं कुत्थूं खंदा रुट्टी।" भगवान आखदा, "जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको मैं दुख देता हूँ।" एह् मेरी कृपा ऐ। पैह्ले मैं उसी दुख दिन्ना, दुख की दिन्ना? कि भला दुखें कोलू डरदा मेरा नां सोड़ी ते निं ओड़दा ऐ। जे मेरा नां सोड़े नेईं ते फिर उसी मैं बड़े ज्यादा सुख बी दिन्ना, भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते निं जंदा ऐ। नारायण। जे नेईं सोड़े ते फिर ओह्दा में बनी जन्ना। महाराज जी, दुर्योधन ने विदुर गी धक्के मारियै घरा कड्ढी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "इसी ड्योढ़ी च बाहर संडियै मारो बुड्ढे गी, और पेंशन बी एह्दी बंद करी ओड़ो, क्योंकि एह्दे घर ग्वाला की गेआ ऐ? साढ़ी रुट्टी सोड़ी जा ते एह्दे घर जाइयै चली जा।" अज्ज विदुर दी पेंशन बी बंद होई गेई, बुढ़ापा आई गेदा, पेंशन बी बंद। ते ओह् पिच्छू दा सिलके खलाई जा दी ऐ। विदुर गी पेंशना नेईं थ्होई, आटा नेईं थ्होया, बेचारा बापस आई गेआ। जिसलै बापस आया ते भगवान आखा दे, "विदुर, में तेरे घर आए दा ते तू अद्धी राती कुत्थै चली गेदा?" बेचारा सोचा दा हा कि पता नेईं लग्गी जाए कि इंदे घर आटा नेईं ऐ। भगवान आखा दे, "में तेरे आए दा, तू कुत्थै चली गेदा?" ते विदुर ने दिक्खेआ, घर आह्ली सिलके खलाई जा दी, गुठलियां दा ढेर लग्गे दा। विदुर आखा दा, "पागले, तू एह् केह् करा दी? मेरे भगवान गी तू सिलके खला दी, एह् केह् करा दी?" जिसलै दिक्खेआ, भगवान आखा दा, "विदुर, तू सारा स्वाद खत्म करी ओड़ेआ। मड़ा, जेह्ड़ा मजा सिलके खाने च आवा दा हा ना, खलाने आह्ली बी मजे च है ते खाने आह्ला बी मजे च है, तू बिच भंग पाई ओड़ी।" फिर बेचारी बड़ी पछताई, आखन लगी, "प्रभु, मिगी माफ करी ओड़ेओ गरीबनी गी। प्रभु, मी किन्नी पापन आं, मी तुसें सिलके खलाए।" भगवान आखा दे, "नेईं, मिगी बड़ा मजा आया, पर अजें बी मिगी भुक्ख ऐ लग्गी दी।" विदुर, तू कुत्थै गेदा हा? पता सारा भगवान गी, भी आटा मंगन गेदा हा। भगवान आखा दे, "तू कुत्थै गेदा हा?" विदुर आखा दे, "प्रभु, सच्च दस्सां कुत्थै गेदा हा? प्रभु, में पेंशन लैन गेदा हा। प्रभु, मेरे घर खाने गी कुछ नहीं है, मेरे घर ना आटा ते ना चौल।" भगवान भी सोचेआ, "मेरा प्रभु आए दा ऐ, मेरा भगवान आए दा, में भगवान गी भोग लाना ऐ। प्रभु, में आटा मंगन गेदा हा, पेंशन लैन गेदा हा, पर प्रभु, बुढ़ापा आई गेदा, दुर्योधन ने मिगी धक्के मारियै बाहर कड्ढी ओड़ेआ। उन्नै आखेआ, 'अज्ज दे बाद च तेरी पेंशन बंद। दिक्खने आं तू कुत्थूं खन्ना ऐ।'" भगवान ने आखेआ, "विदुर, तुगी दुर्योधन ने धक्के मारे, तेरी पेंशन बंद कीती।" भगवान आखा दे, "विदुर, इस दुर्योधन गी।" भगवान गी गुस्सा चढ़ी। उन्नै आखेआ, "मेरे विदुर गी धक्के दुर्योधन मारे?" विदुर, थोड़े दिनें दी गल्ल ऐ, एह् दुर्योधन तुप्पे दा नेईं इस धरती पर लब्भग। ते रेही गल्ल पेंशन दी, चिंता नेईं कर तू। दुर्योधन ने तेरी पेंशन बंद कीती, हुन मी तेरी पेंशन लाना, तू की चिंता करा? मैं तेरी पेंशन लाना, पर पैह्ले मिगी भोग ला। जिन्ने धोड़ी कोई मिगी भोग नेईं लाए, इन्ने धोड़ी मी ओह्दी गरीबी नेईं कढदा। कुछ खला पैह्ले। हुन खलाए केह्? घर आह्ली गी आखदा, "जा, साग त्रोड़ी आ।" भगवान कोलू केह् संभालना? जो आपूं खन्ने आं, ओह् भगवान गी खलाने आं। ओह् ते जानी जान ऐ। घर आह्ली बेचारी साग पत्ता त्रोड़ियै लेआंदी, कड़ाही दे बिच ना कोई लून, ना बसार, ना मर्च, इ'यां पानिया दे बिच घोलियै साग ते पूरी कड़ाही गै भगवान दे अग्गें धरी ओड़दी ऐ। आखदी, "प्रभु, इ'यै कुछ गरीबें दे घर, भोग लाई लैओ।" जि'यां भगवान साग खंदे ना, गांदे ना विदुर दा साग ते सुदामा दे चावल। जि'यां भगवान साग खंदे, भगवान आखदे, "वाह विदुर, जिन्ना स्वाद तेरे साग बिच आया ना, इ'यै लेहा स्वाद मिगी कदें भिल्लनी दे बैरें च आया।" कदें-कदें स्वाद औंदा। जिन्ना स्वाद मिगी तेरे साग च आया, इन्ना स्वाद मिगी कदें सुदामा दे चौलें च आया। विदुर आखा दा, "प्रभु, मिगी पता ऐ जेह्ड़ा स्वाद ऐ, तुस ते प्रभु गरीबें गी खटदे ओ, तुस ते गरीबें गी खटदे ओ, क्योंकि तुस भगवान ओ। प्रभु, एह्दे च केह् स्वाद होना जेह्दे च कोई लून निं, मर्च निं, बसार निं? भगवान, बस इ'यै खन्ने आं अस। और जो खन्ने ओ, तुसें भोग लाया।" बस साग खाने दी सराध होई, भगवान ने आशीर्वाद देई ओड़ेआ विदुर गी, "जा विदुर, तेरे घर अखंड लंगर चलदे रौह्ङन, अखंड सत्संग चलदे रौह्ङन। महाराज जी, आखने दी सराध होई, सवेरा चढ़ी, दिन होई गेआ, साधुएं दी जमात कट्ठी होई गेई। साधुएं गी पता लग्गा भगवान आए दे न, जिन्ने गंगा दे किनारे साधु हे, सारे विदुर दे घर आई गे। ओह् विदुर जेह्दे घर कोई नहीं ही आंदा, अज्ज विदुर दा घर सत्संगी घर बनी गेआ, लंगर चला दे, कीर्तन होआ दे, सत्संग होआ दे, भंडारे होआ दे। जा विदुर, हुन जेह्ड़ी तेरी बाकी आयु ना, ओह् इ'यां बीतग सत्संग दे विच। तेरे घर भंडारे नहीं खत्म होंदे। और जब तक एह् सूरज, चन्न, धरती रौह्ग, विदुर दा नां इस धरती दे उप्पर चलदा रौह्ग। भगवान ने तारी ओड़ेआ विदुर गी महाराज, साग खाइयै कल्याण करी ओड़ेआ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, समां होई गेदा, मेरा ख्याल थुआड़े मन उखड़ी गेदे न, क्योंकि जिसले 5 बजदे ना ते थुआड़े अंदर टक टक होन लगी पौंदी, भुक्ख लगी पौंदी। तो इस करियै मैं सना दा हा, अज्ज चौथा दिन होई गेआ, कल असें भगवान कृष्ण दा जन्म करना, कल असें भगवान कृष्ण दे जन्म दी कथा सनानी ऐ। कल भगवान दा इत्थै आनंद उत्सव होना बड़ी धूमधाम कन्नै। तुसें सारें भगवान लेई कोई टाफियां हर साल दी तरह जो जो बी ऐ खलौने टाफियां लेइयै औना। कल भगवान दा बड़ी धूमधाम कन्नै इस गंगा दे किनारे भगवान दा आनंद उत्सव मनागे और भगवान कृष्ण दे जन्म दी कथा करगे। दिन दो रेही गे न, तो तुसें कल पूरी त्यारी च आना भगवान दी आनंद उत्सव लेई। आओ हुन जी आरती बनाई लैंदे न, अस इक भजन गाई लैने, ओह्दे बाद च। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी। कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। जय हो। आहो, ताड़ी मारिए, हरि बोल। हरि ओ मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। तारां वाले ने सानू कमली कीता। तारां वाले ने सानू कमली कीता। राधा।